ये ठाकुर के चेत नइये ना। ये ठाकुर के चेत नइये बहिनी, ये ठाकुर के चेत नइये ना। ठाकुर के चेत नइये का वो, ये ठाकुर के चेत नइये ना। ये ठाकुर के चेत नइये भैया, ये ठाकुर के चेत नइये ना। ओ, गली गली में करत हवय जारी, ठाकुर के चेत नइये ना। एक सेती केहेंव तोर बाबा ला जादा उठ बइठे मत करे कर गा। आय, सियान तभो ले घरो डहर के चिंता फिकर ला करे कर, अइसे कहिके। त खाली ओकर सियानी चलथे, खाली सियानी चलथे ईमान। गांव के सियान हे वो, कइसे करबे? अउ करत हवय गांव के वो सियानी। सही बात हे वो। देखो कनी घरो के सियानी ला कर ले कथंव गा। अई करत हवय गांव के वो सियानी, ये ठाकुर के चेत नइये ना। ए, करत हवय गांव के वो सियानी, ठाकुर के चेत नइये ना। करत हवय गांव के वो सियानी, ठाकुर के चेत नइये ना। हवय गांव के वो सियानी, ठाकुर के चेत नइये ना। करत हवय गांव के वो सियानी, ठाकुर के चेत नइये ना। चेत नइये भैया, ठकुराइन के चेत नइये ना। ठकुराइन के चेत नइये भैया, ठकुराइन के चेत नइये ना। अरे करत हवय घर के रे सियानी। सही बात हे जी। अरे गली गोदर मा कहत लगे राजा ठाकुर बइठ गे कोनो सियान सामरथ में। त भाई संगी जोड़ी मेर बइठे उठे लगथे। अरे करत हवय घर के रे सियानी, ये ठकुराइन के चेत नइये ना। ए, करत हवय घर के रे सियानी, ठकुराइन के चेत नइये ना। करत हवय घर के रे सियानी, ठकुराइन के चेत नइये ना। चल गा, गली गली चिल्लावत हे मार घर ठकुराइन हा। काबर चिल्लावत हे? कहत लगे राजा ठाकुर। काबर? ये दुनिया के सब दुनिया मन जानथे मोला। काबर हमार घर ठकुराइन हा चिल्लावत हे? वो पता करना चाहिए। ये ठकुराइन, ए ठकुराइन। हाँ, काय होगे, काय होगे? हाँ। कस वो? कइसे? कहाँ गे रहे हो? दू ठो बछिया हे, तेला ढील के दइहान में लान गे रहे हंव। गरुवा गाय ला तो लइका मन लेगिस हवे। हाँ। अउ तैं अतका बेर ले गरुवा खेदे के कोखी बनावत हवस। बिल्कुल सही बात हे। मैं तोला पूछथंव, फूटहा रेडियो बहुत बन बाजथे, ओखर ले फूटहा टेपरा ओरवा ते ठनान ठनान बाजत हस। इज्जत तो कुछ कमा। हाँ। कहत लगे राजा ठाकुर के पत्नी। अइसे? हाँ। देख तो, कहूँ घर में नइ रहस। हाँ। तो एकदम घर ह भांय भांय लगथे वो। आय, जानत हस गांव के सियानी ले करत हस, कहत लगे गांव के गौंटिया। हाँ। आय, ये राजा दरोगा। हाँ, राजा ठाकुर। हमर घर आवत हे, जावत हे, बिल्कुल आथे। हाँ। त वही कहाथंव, कोन आथे, कोन जाथे, त त तहूँ घर म नइ रहस वो। सही बात हे। आय? मैं तोला पूछथंव। हाँ, काय पूछथस वो? कोनो आवत हे, कोनो घर म आवत जावत हे, तेला मोला बता तैं, हाँ। काबर? भाई, गांव के ठाकुर कहत लगाय। हाँ, कहत लगे। हाय, गांव के गोठिया होथे, गांव के सरपंच होथे, गांव के प्रमुख कड़हार होथे। वही प्रकार से हमू मन गांव के राजा ठाकुर बरोबर हन। हाँ, राजा ठाकुर जी। हाँ। कुछ दुख तकलीफ ला गांव के हरे लगथे। हाँ जी। चार एक सियान में बैठे उठे लगथे। का तकलीफ हे तेला बता। हाँ, वही बात ला कहत रहे हों। जा जा करके सियान हस, कोन बड़े बड़े साहब सुधरे मन सब आथे। सही बात हे। आय? सुनथस? हाँ, कहे। अउ गंगा अउ जमुना कहाँ गे तेला बता तो। गंगा जमुना ला पूछथस वो? हाँ। देखो, गंगा जमुना मन हा अब इच्चे ने खाना उना खाइस हवे। हाँ। त हमन माँ आथन माँ, ये दे सहेली घर ले अइसे कहिस हवय। सही बात हे। हाँ। त सुनथस? तोर बाबू का पहिली तुमन जल्दी आ जाओ बेटी, तोर बाबू के दबदबा तुमन जानथव। हाँ। अइसे कहिके, सुनथस मैं जल्दी आ जाबो, अइसे कहिके हवे। महतारी सुख हे बेटी, बाप के सुख हे बेटा। हाँ जी। लेकिन हमार बेटा के दिन त बेटी के दिन हमार बर दू ठा गंगा जमुना हमार बेटी हवय। हाँ। वही हमार बर बेटी हे, वही हमार बर बेटा हे वो। हाँ जी। एक काम कर। हाँ। सुनथस, मैं गली गोदा ले घूम के आथंव। हाँ। घर म अपन गंगा जमुना नइ देखंव, त मोरो पेट भर भूख लगत रही, तेनो मोला भूख नइ लगे। लइका मन ला कहूँ देख लूँ, कतको भूख लगत रही, पेट ह भर तेनो मोर पेट ह भर जाथे। हाँ जी। एक काम कर, गंगा जमुना मन ला बला। हाँ ले, मैं बुलावत हंव। चल बुला। मेरे पास सहेली जी है। हाँ। ए आओ गंगा, ए जमुना, ले आ बेटी जल्दी। मया मोरे बर। आई तोरी मया मोरे बर जहरी जुलुम होगे लहरिया, तोरी मया मोरे बर। तोर मया मोर बर जुलुम जहर होगे लहरिया, तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जुलुम जहर होगे लहरिया, तोर मया मोर बर। तोर मया मोर बर वो, तोर मया मोर बर। तोर मया मोर बर गा, तोर मया मोर बर। मया मोर बर वो, तोर मया मोर बर। तोरी मया मोरे बर जहरी जुलुम होगे अइसे? लहरिया, तोरी मया मोरे बर। तोर मया मोर बर जुलुम जहर होगे लहरिया, तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जुलुम जहर होगे लहरिया, तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जुलुम जहर होगे लहरिया, तोर मया मोर बर। ये नोनी। अरे काय दीदी? सुनत हस बहिनी? काय हो? दाई या बाबू मन घर म हमला चिल्लावत हवय। आई चिल्लात रहिसे का? तो? आई मैं नहीं सुने मैं। ते नहीं सुने हा, ते काबर उखर घर खुसरे घर भीतर? टीवी देखे ल गे रहा, खुसरे नहीं रहे। त दाई मन चिल्लावत हे, अब्बड़ बाबू हा गारी देवत हे तेन हा। काबर गारी दे हमला? नहीं देवा गारी, नहीं देवा। देवत बहिनी कोई मान गारी। चल जाबो तो। ले चल त। ले जल्दी चल। जाबो। अउ चल नाचे ला जाबो गांजा कली साजा तरी। करे माँ दरिया। कली फरे ला चेपटी गा। दाई वो! बाबू गोय! दाई वो! ये दे आ गा तइसे लगथे। जमना। आई खुशी रह बेटी। आई काबर चिल्लात हे रे, पाँव परत। खुशी रह बेटी। देख तो गंगा, तोर बाबूजी आए तब के कहाँ हे, मोर गंगा जमना मन के। मोला गारी देवत हे बेटी। एक सेती केहे हँव, जल्दी जाओ, जल्दी घूम के आ जाओ, सहेली घर ले, अइसे कहिके। काय कहत रहिसे? कहाँ हे मोर गंगा जमना बेटी मन, अइसे कहिके कहत रहिस हावे। हाँ बेटी मोला। ओए, का बेटी, का हो, का हो? खुश रह बेटी, खुश रह, खुश रह। नहीं बेटी, नहीं हो, ए डहरवार खोजत रहे, हाँ। एक कन कोनो मेर जाबे त, आई बाबू, पाँव परत हँव। सुनथस, कतका बड़े सौभाग्य, खुशी रह बेटी, कतका बड़े सौभाग्य के बात हे। अब ये दे बने लगी ठाकुर, अइसे लइका मन त। हाँ। सुनथस गंगा जमुना। काय बाबू? कतका बड़े सौभाग्य के बात हे, तुँहर नाम ला काशी के पंडित आके तुँहर नाम ला गंगा जमुना धरे बेटी। आज ये राजा ठाकुर के नाम ला भगवान जइसे मोर नाम ला रखे, ओही प्रकार से मोर नाम ला ना सदा ऊंचा रखो बेटी। अइसे का? कहत ले लगा बाबू, हम काखर बेटी ना, ठाकुर खानदान के। ठाकुर के बेटी। हाँ। ठाकुर खानदान के बेटी। ए गंगा जमुना, तुँहर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे बेटी? हाँ, बढ़िया चलत हे बाबू। ठीक चलत हे। सुनथस गंगा जमुना, कतका बड़े सौभाग्य के बात हे, आज बेटा कहि दँव, बेटी कहि दँव, तुम दूनों कोई मोर बेटा हो, बेटी हो। दुनिया तो कहिथे, बेटी हे त ओखर बेटा पैदा के देखथे, लेकिन तुही मन मोर बेटा बेटी। एक काम करो बेटी, तुम तोर कोटवार कका ला जा बुला के ला बेटी। कस बाबूजी? हाँ। मैं तोला ये पूछथँव। कइसे बेटी? तोर बेटी के बर बेटी हवय। हाँ। बेटा के बर बेटा हे। हाँ बेटी। त कोतवाल कका ल का करे ल बलाबो? सुनथस बेटी। हाँ? गांव के कोटवार हे, लेकिन मोर जनम के मोर छोटे भाई के बराबर हे ओहा। हाँ बाबूजी। सुनथस सलाह बर। हाँ? ओ मोर ना बहुत बड़े काम आथे बेटी। हाँ बाबूजी। सग के भाई, ये तोर अम्मा हवय। हाँ? सलाह पूछो तोर अम्मा ला, ओही सलाह मोर बुद्धू भाई मोला बताथे। हाँ, त कुछ सलाह पूछ लो कहिके। हाँ? बुद्धू भाई ल बलावत हँव कोटवार ला, जा बुला के लाओ बेटी। त कस बाबूजी? हाँ बेटी। दाई ल तक पूछे लगे का बात ला? ए, नहीं लगे बेटी, मोर हाथ ले। तोर बाबूजी कहि दिस बेटी, हाँ? वो बात ह कटे नहीं। अब बेटी कहात हे तहीं चल, अब बेटा कहात हे तहीं चल। आय? हाँ। मैं जानत हँव वो, एक ठाकुरन के नाक ह कभू नीचे नहीं होय कहिके। नहीं होय दाई, हाँ। न तो ना कोनो तो कहि के देखय, आय? ठाकुरन के बेटी मन ए गली वो गली घूमथे कहिके, ओकर जिभली काट के अपन पैर में खूंद दूहूँ हो, ईमान। सही बात हे। हाँ, माँ। ले बाबूजी। हाँ बेटी। माँ, हाँ, का ये ते घर में रहा। हाँ। हाँ बेटी। हमन दूनों बहिनी ना कोतवाल कका ल बला के लावत हन। हाँ बेटी, जावा बेटी, जावा। हाँ, ले घर में चला। ले जावत हन दाई। जावा, जावा। नोनी। का दीदी? बाबू माँ ह कहात हवय। हाँ। कोतवाल कका ल बला के लाबे कहात हे। अउ हम कोतवाल कका ल कति जात देखे हवन। हाँ, ओतका बेर तो मोला बलाय ल जात रहे, ओतके बेर गइस हे। वाह दे रहा। हाँ। त ओही डार ओकर खेत म जाबो। घर म नहीं होही वो? आई मूंगफली बहुत ही अच्छा। हाँ, सहीच कहे। थोड़ा जल्दी आओ बेटी, जल्दी आओ। हाँ। ले जात हन बाबू, हाँ। अउ बिजली चमके कस राजा, ओ। अउ बिजली चमके कस राजा, चमक जाथे ना। ये चमक जाथे ओ राजा। नचनिया के नाचे ले छमक जाथे। नचनिया के नाच में चमक जाथे। राजा, नचनिया के नाच में चमक जाथे। बिजली जैसे ये चमक जाथे। आई खेत डहर, दीदी वो, वो दिखत फल्ली खेत में तेने आय का? चिल्लावां का? हाँ, देखना। ये कोतवाल काका गो। आये काका। आई मूंगफली खनत हस धुन ते गो। बाबू बलात काका ले जल्दी आ गो। चल गा, लइका मन अतका बेर के होगे, कोटवार तक नइ आत हे, लइको मन नइ आत हे, गंगा जमुना मन हम। देख तो ठाकुर, हाँ। लइका मन ह कब के गे, अभी नइ आत हे। हाँ। अउ काबर तोर भाई ह घला कहात हवे। हाँ। अरे लइका, ओ कोटवार संग मुलाकात हे त लइका मन तो मुलाकात करथे। हाँ वो। आवत तइसे लगथे वो। सुनो, सुनो गाँव वाले, छोटे बड़े किसान भाई मन हो। अउ एक ठा सूचना हे रे भाई हो, अपन अपन छेरी पठरू ला पोलियो पियाय ला लेगत जाहो सुवास्थ केंद्र में। अउ 80 साल के डोकरा मन ला घलो लेगहो रे भाई हो। बता देथंव, ये छोटे बड़े किसान भाई मन ला। ये देख ले, इही कथे, आई गदर मताही रे, कोटवारिन गदर मताही। गदर मताही रे, टुरिया गदर मताही। गाँव भर के मनखे टुरी आपस में लड़वाही। गाँव भर के मनखे टुरी आपस में लड़वाही। गदर, गदर, ए गदर मताही रे, टुरिया गदर मताही। ला, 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 गदर मताही रे, टुरिया गदर मताही। काका गो! अये काका! कोतवाल काका गो! कोन हे वो? अये हमन गो, गंगा अउ जमुना यार। कहाँ हे बेटी, कहाँ हे तो? ये तिहार तोर मुँह मांगी लगा। गंगा? काय काका? कहाँ तो? अच्छा, ओई मेर खोजबे। अरे सोझे देख लगो। चंडाली। धरो, धर लेते हैं। खुशी रह बेटी, खुशी रह। देखे टुरी ला, इतरी बर रहा, इतरी बर। ए टुरी इतरी बर रहिस हे। काका, पाँव परत हँव। खुशी रह बेटी, खुशी रह। यो। काय काका? आई? देखो, काला देखथस झाँक झाँक के वो? नहीं वो, उतना दिन तुमला देखा ना। हाँ। उतना दिन वो। हाँ काका, बोले बता ना गा। इतकी बर रहा। काहे एक बार के का खाता बा? हाँ, तोला कथन नी। ना, बस स्टैंड म हवय कवर्धा म। हाँ। ठेला मन म। तेने खाथा। उही ल वो। उही ल खाथा। टुरी अन कांदा कुसा, कांदा कुसा। कांदा वो, कांदा वो। नहीं गो। यहाँ मोट मोट रहिथे गो। आहा मोट मोट? हाँ। का करहूँ बेटी? 60 रुपया, 50 रुपया गिन के 12 ठन देथे। 12 ठन? हाँ। का चीज हे मोर दिमाग में नहीं बसत हे, नहीं बता बने वो। आई केरा ता तो जवार होती। मैं कहत रहे हाँ, 12 ठन देथे कथे दादा। बधिया घला 12 ठन पिया। वइसे नहीं कहा गो, केरा ला 12 ठन देथे। अतरा चंडाली तो उसने नहीं कहा तो। तो सुन ना काका। ए देवा। काका। तो ए गो, ए। है ना। मत खंदवा, मत खंदवा। काका, त सुन ना काका, छह ठन ला ये खाथे, छह ठन ला ये हे, हाँ। अउ छह ठन ला मैं खाथंव। छह दूनी 12। हाँ। 12 ठन। ए वो? काय? छह ठन ला तुमन सइघो हन देथव। ओ, 1 घंटा नहीं पूरा, 1 घंटा नहीं पूरा। ए दादा रे, अतकी बड़ होथे त छह ठन खा देथे। अउ तो अतेक बड़ बड़ रथे। वो नहीं, हाँ, लंबा। लंबा वाले। हाँ। वो पीला पीला रथे तेन। ओला नहीं कहा गा? केरा, केरा कथंव तहूँ हा। केरा वो। सुन ना काका, चल बाबू बनाही तोला। ओ काबर मोला बनाही वो? एकदम इमरजेंसी काम हे, तोर काका ल बला के लाबे बेटी, गंगा जमुना की त दुनों बहिनी ल भेजे हवय। का गंगा? काय काका? एक ठो। काय? मोला तोर बाबू बनाही, तोर काकी का हाल होही कथंव? बना नहीं कहों गा, बाबू हा तोला इमरजेंसी काम से बला। हाँ, कैसे कहना? काम लिए बला हे। चल, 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 चल। चल नोनी, चलो। हैं? अब भर बेर होगे। ये टूरी भूख के मारे घर बोल रही है। सब, सब, सब तरह। काला कहूँ नोनी, मैं ह गे सेक्टिप मा, त मोर जी ह धुकुर, धुकुर, धुकुर लगे वो। ले चल त जल्दी बाबूजी बला। चल, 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 चल। आ जा ले गोरी, आ जा ले तारा सा। आ जा ले गोरी, आ जा ले तारा सा। का? सियान सामरथ आदमी ल भांचा। देख, अई गे रे चंडालिन हो, काबर सियान सामरथ ल लड़ियाथव? चल ना बाबू, गारी दिही। डरही। चल गा। अतका बेर होगे, लइका मन ह गे हे, नइ दिखत हे कोटवारो ना लइको मन नइ दिखत हे। अरे कोटवार मुलाकात नइ होइस त नइ होइस, लेकिन लइका मन तो घर आथिन। ले चल गा। चल, चल। आ चिकनी रे पास। बीच रस्ता म मोला डगा डरे संगी रे। आई बीच रस्ता म मोला डगा डरे संगी रे। ये मोला उल्टी, मोला उल्टी जियइया का गोली मा। कहाँ चल देव? ये धावा गा। भुला गे। कहाँ गे तू? अरे लइका हो। रस्ता भुला गे। नहीं भुला, चल। चल, चल, चल। बाबू। हाँ बेटी। बाबू, एक पापरा तो आगे। खुश रह। नहीं वो गंगा जमुना। हाँ बाबू। तुमला भेजे भेजे तुम दू चार दिन अइसने कटो दो का बेटी? वो बात थोरे बाबू। हाँ बेटी। काका हा गाँव नहीं रहिस हवय। अइसे का? वो हा का कथे ओती बर का गाँव खाला। अरे कवर्धा गे रिहिस कलेक्टर ऑफिस हो। हाँ। अइसे का बेटी, सही बात हे। ओखर आवत ले अगोरे हवन। ठीक हे बेटी, हम तोर काका आगे ना? हाँ। कलेक्टर ऑफिस नहीं गे रहेन, लेटरिन ऑफिस गे रहेन। ठीक हे बेटी, तुमन घर में आराम करा। हाँ। मैं तोर काका संग बात करता हूँ। हाँ। ठीक हे बेटी। हाँ। आगे कथे कोटवार बाबू। हाँ, आगे कथे। रे कोटवार। ए, ठकुराइन, कोटवार आगे, पानी दे। हाँ। ये बाबू पानी। अई? का ये मुरी रे सांप अस लुड़ुंग लुड़ुंग करथे? दे ये पानी बाबू, ये ले। आई बाप रे बाबू। तोर खुशी के बात। हम तो तोला पर नहीं कहत हन। तोर खुशी के बात, पर, पर, पर। बाबू, तैं मोर घर सगा हस, पानी दे हंव तो व्यवहार करे तो लगिच गा। ये दे बात। अरे कोटवार, कोटवार। पथरा ढुलगथे। काय करबे बाबू, तोर भैया ला केहे, बने जमा के मढ़ाबे। एक बोरी सीमेंट ला ले केहे त नहीं बने जमाई। मोला जोक दे रथे, मैं दू बोरी में ओला रिपेयरिंग कर दे रथे। वो 4 महीना म आवत हस बाबू, तेन कते में ते जमा डारबे। अभी बात कर, बात कर, नहीं तो मोर गोड़ टूट जाथे दादा। ले घर डहर चल, तोर भैया एकदम इंतजार करत हवे। मोर इंतजार करत हे भैया। त लइका मन ला कब के भेजे रहेन? मैं ए कथंव भैया ला, घर म भौजी हे, घर म लइका हे, त मैं माई लोगन के मोर इंतजार। ए! ते कइसे बात करे रे बुद्धू? भैया। हाँ। पाँव परत हंव गा। खुश रह। भैया। ओए। पाँव परत हंव। खुश रह के रे। ये मैं तोला पूछथंव रे बुद्धू। ए, अरे उठा पहिली। ओए। एकरे सेती मैं तुंहर घर नहीं आंव। का होथे हमर घर रे? जगह जगह करंट ला लगा हे। ए मेरा। मैं ये तोला पूछथंव रे बुद्धू। नोनी गंगा जमुना भेजे रहेंव बलाए बर। ते 3 दिन ले सुते रहे का कुंभकर्ण कस रे? बात जान बात जाए, ओखरे सेती मैं कहेंव, अभी होय रिहिसे कोहड़िया में। हाँ। पताल पारिन दादा, बाप बेटा हे इसने चुरुल। का मारे? मुसवा का चुरुल। त मोला मारे वाला हे का मजा? ए मेरा बुद्धू, एक तो जनम के मोर छोटे भाई बरोबर ते हस। अब तुम तो खुद जानत हव भैया। हाँ। मरहा कुटहा तागा। अरे मरहा कुटहा नहीं कहा रे। मोर ददा हा तोर ददा ला कोटवारी सिखोइस हे। मोर ददा ला तोर ददा बनाय रिहिस हे। वइसन नहीं कहा रे। कइसे कहे त गा? मोर ददा के सियानी चलिस हे बेंदरची गाँव म। हाँ, हाँ, चलत रही, चलत। त तोर ददा के कोटवारी चलिस हे। बताइस, बताइस, हमरो ददा। हाँ। जियत रिहिस ना। बेटा, इहाँ कोटवारी ल मत छोड़बे रे कि। कइसे ना? हाँ। आज मोर सियानी चलत हे राजा ठाकुर के, त तहूँ ला मैं तो नइ छोड़हूँ भाई। भैया, हाँ। मैं ह तब तक भूखन के दाल निगला। नइ करे ना? हाँ। भाई बुद्धू, कतका बड़े सौभाग्य के बात हे। हमर नामे हे भैया। हाँ। बुद्धू कोटवार कहत लगे। सही बात हे। ना मैं भूखन ला बुद्धू बना के रेंगा दूँ तो तैं देख लेबे बेंदरची गाँव ले। सुनथस बुद्धू? हाँ। छोटे से बात बर तोर भौजी ले सलाह लेवँव मैं हा, लेकिन तोला छोटे से बात बर सलाह लेथँव मैं हा। बात सही हे भैया। लेथँव ना? लेथँव। देख भाई, आज जिए मरे बर तैं मोला मानत हस, मैं तोला मानत हँव। सही बात हे भैया। यदि मोर से छोटे से कहूँ गलती हो जाही भाई, त अपन बड़े भैया समझ के माफी करबे। भैया। हाँ। तोला बतावँव भैया। बता। जब के मोर सियान, हाँ। जब के मोर सियानिन गे हे। हाँ। दाई कहत त, हाँ। ददा कहत त, सही बात। माँ कहत त, बाप कहत त, तुही मन हा भैया। सही। अरे रहा तो, मार साले थपरा रे। कोन सीटी मारथे तोला रे बुद्धू? वाह। ये मेरा भाई। अच्छा, अच्छा, मेरा फोन आथे त मोर दिमाग खराब हो जाथे। आना रे। हेलो। हाँ। आइस होही गा, कलेक्टर के फोन आइस होही। हाँ सर, हाँ। ए, दाऊ घर थोड़ा काम हे ना सर। हाँ, हाँ। ले आओ। आत हँव, आत हँव। हाँ सर, ठीक। रहन दे ना यार। फालतू। ले ठीक। सुनथस बुद्धू? हाँ। जादा मैं घुमावँव नहीं भाई, जादा मैं नहीं घुमावँव तोला। तोर भौजी खड़े बगल म, तहूँ बीच म खड़े हस। आज हमर गंगा जमुना मन हा शादी बर बिहाव के लायक हो गे हे। कोनो मेर ले पंडित बइगा मिलतिस त बुला के ले आते भाई, रास बरा ला देखवा रहितेंव लइका मन के। ओहो, छोटी कन बात बर गा, मोला पहिली कथे त लइका मन अतका बड़ रहितिन, अतका बड़ नहीं होतिन। नहीं, उही बात हे बाबू, काबर हमरो लइका मन सज्ञान हो गे हवे, बस्ती के देखथन। त हमरो कथन, लइका मन के शादी उदी भिड़ा देते नहीं कहिके, कोनो मेर के सगा पहुना नहीं आय बाबू, कइसे नहीं कि नहर लगे होही ना, पगे घूमे आ लेथे, अइसे कहिके। ओ ढेखरा मा एक किसम के सेमी लेकर हर एक, कई किसम के सेमी लेकर। ए बुद्धू, बुद्धू, ओए। जादा नहीं घुमा भाई रे, जा कोनो मेर के बइगा गुनिया पंडित मिलही त खोज के लाबे, मैं घर म बइठे हँव। चल, मैं जा। पैदल मैं देखत हँव। जा। करुहा रे करेला बइरी तरे मा मिठाथे। अई करुहा रे करेला बइरी तरे मा मिठाथे। लसुन गोलनी सुन सैया हर बिहार। ले, अइसे एक दरी बइगा आत रहिस हे। बिना बलाए बलाए बइगा आवय, गली गली रेंगे तेना। बइगा को जनी ओखर का काम आगे। बइगा! Hello, hello. ए मैंधू बइगा! ए साले बेटा कहाँ गे रे? अरे बइगिन कोन चिल्लात हे? आ तो। बघनी रेंगे ला धीरे धीरे रे डोंगरी के तीर। बघनी रेंगे ला धीरे धीरे। बघनी रेंगे ला धीरे धीरे डोंगरी के तीर। बघनी रेंगे ला धीरे धीरे डोंगरी के तीर। बघनी रेंगे ला धीरे धीरे। बघनी रेंगे ला धीरे धीरे, ओ डोंगरी के तीरे, बघनी रेंगे ला धीरे धीरे। ए! बघनी रेंगे ला धीरे धीरे रे डोंगरी के तीर, बघनी रेंगे ला धीरे धीरे। बघनी रेंगे ला धीरे धीरे, ओ डोंगरी के तीरे, बघनी रेंगे ला धीरे धीरे। ए, कोंडरा ला पग मारे, कोंडरा झपक वो। कोंडरा ला पग मारे, कोंडरा झपक मारे, कोंडरा ला पग मारे, कोंडरा झपक। कोंडरा ला पग मारे, कोंडरा झपक वो। कोंडरा ला पग मारे, कोंडरा झपक मारे। ए, कोंडरा मारथे झापोरा रे डोंगरी के, बघनी रेंगे ला धीरे धीरे। ए, कोंडरा मारथे झापोरा रे डोंगरी के तीरे, बघनी रेंगे ला धीरे धीरे। ए, बघनी रेंगे ला धीरे धीरे, ओ डोंगरी के तीरे, बघनी रेंगे ला धीरे धीरे। अब आई क्या? ये बोल। अउ कतका दूर ले आ रहा हस, मोर गोड़ थक गए भाई, आर्मी से कहा तो। आप ही पासू पासू आ रहा नहीं, कहीं चल दस रे। ती आवा, ती। आखिर से ती मैं खुशी आता हूँ, बैगी ले संग में लाए बर मोर मलिच नहीं होवय। काबर? कहीं चल रहा हस रे? आधार कार्ड ओ। और मैं कोना ले उतार, भाई, मोर गोड़ हाथ थक गए। वही बात चल रहा है। ये थिया। कब के देखत हूँ। ना, मोर गोड़ हाथ थक गए, मोर गोड़ हाथ ला मिसबे तब बेचियो, मोर कोसियत। कस रे बैगी। बैगा का जात। आबे, आबे रेंग बनी कसे बनी नी? हैं? कसे बनी? मार, महिला कोना ले उतारी सर, गोड़ तक कैसे, कैसे किया? महिला कोना ले उतारो, घटिया ले उतारो, या डोंगरी ले उतारो, कस ले उतारो? बैगा, बैगा भाई क्या मस्त है, देख। अरे बैगा, महिला कोना के उतरत ले मार, चुर, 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 यार, मला काई नहीं देवा। अरे बैगी। हमें हम मांग तो चल बैगी ना, मर पास, पास हुआ कथार, मैं थक गया तो काई ना तो। कासे नहीं आबे, कासे नहीं आबे, पासू पासू कहीं जाबे। नहीं क्या, मैं पासू पासू हो जाता, कहता तो ठठाता यार। बाहर, बाहर के मुठिया में धसा तो सुधर जाबे। हाँ। आज नहीं समझ भी नहीं बतात हूँ। हजार बाबा बांठा से मैं बना रहा हूँ, इसलिए। कहीं, कहीं ले बनाबे। जकरा बांठी से। आ तो हमर जात असने चिन्हा, बने असन पाइस कर्म ददरिया में बाबा, तो खबल जाके जोड़ी लग जात। अरे कसी करत तैं कोटवार नहीं? कहीं टूरा ला पागे कथूं नहीं। ना करे दे, आज मोर संगवारी आय, शहर बना ला हूँ, कसी करत तैं नहीं? अभी मोर सना रहा दाई, अउ कोन टूरा ला पागे का जबर में सवाल है। माल रे। ए रे बागी! कहीं जावे जो? आई, आई कोन रहा रे? कोन? कहीं रहा है? आई कोटवार कहा तो कसिया तो। कोन, कोन कोटवार? गाँव का? ना को जाना तो गाँव का कोटवार के पासू पासू जाबे। उधर जाबे। अकर से कहाँ मा तोर कहाँ नहीं जाऊँ का? अपन रास्ता आबे, अपन रास्ता जाबे। कह रहा नहीं। कसे ओकर पासू में जाता था। ए, बैगा। ए? राम, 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 राम। राम, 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 राम। ओ, कोन हे बैगा महाराज? मोर बैगिन रात आओ। बैगिन हे? हाँ। आस थोरे, आस तास बैगिन थोरे राखथों नी। ए, सुधर जाबे बाबू। काइन हो गे रहा है, काइन बात रहा है। बैगिन हे वहाँ। हाँ, बैगिन रहा है मोर। राम, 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 राम। राम, राम, राम। अइसे कथों। कछु नहीं कहा, बोलो। तोला कछु नहीं कहा। हाँ। असने राम राम। मैं टूरा जात होके अस राम राम करथों, तो आ, मार। मार तो सुधर जाबे। या तो कस करत तैं नहीं। हमार कहाँ? तो असली करबे नहीं। अरे पहुना जात त हमार कहाँ राम राम होता तो कसी आता? तो राम राम कर, दूरिहा ले राम राम असे करथे। तो का मारत असे, असे। अब मैं टूरा होके राम राम दूरिहा ले कर नहीं जाऊँ, नहीं करूँगा। अब तो देख ना बढ़ जाओ, देखे नहीं गा। असने करबे सुधर जाबे। ए, कोटवार। अच्छा, ए भाई, कइसे बात बाबू, का बात रहा है? ओ, दाऊ। अच्छा। दाऊ हे नहीं? कौन दाऊ? बड़े मंडल। हाँ, हाँ, हाँ। ओखर दू ठा बेटी हे। एक घाव फोन कर रहा है। हाँ, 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 हाँ। काबर के ओखर तो घर परिवार उड़ा बुड़ा के सब ले आत हो दाऊ। देख, ये तो फेर आवत हे। ओखरे का? हाँ, हेलो। हाँ, दाऊ, पागल हे, पागल हे, भैया, भैया। ओ बैगिन सनात हे दोनों कहीं। ले ठीक हे, हाँ, हाँ, चल। अरे भाई, हम ओतका के बात ला, फोन उन वाले बात ला जानन नहीं। अउ डोंगरी में रहइया कहीं जानबो फोन ला, है ना भाई? बला रहा है। बला, चल। अरे बैगिन, काइन को? तोला समझा देता हूँ। सुघर रास्ता में जा, मोर पाछू में आ। मैं तोर का साथ न को जाऊँ, फेर अति घरी बेरी यार कोटवार ला देख। बता, तूने मोर पाछू में रहबे। पाछू में नहीं जाता, कहाँ जब इतनी काम है, आगू जाबे अपन घर जा तू मैं। जब के मैं बैगिन ला देखे, तब के मोर चल, चल। न को जा तोर पाछू जाबे इतनी करा। न को जा, न मोर पाछू नहीं जा। एक कहाँ जाबे तोर भरम था ज्यादा और कोटवार ला देखथा यार। असने में मोर असने बता करथे यार। अउ ज्यादा होता तो आखिर से सगा, कतक लसा हूँ। आखिर से नी लाव का था दीदी। हाँ, आखिर से नी लाव का था। का बताऊं, अस लगथे ना सोटिया दूं ने। चल, धर। ना, चल। जाबो, मालिक के यहाँ बुलावा आ रहा, चल। कान कर, ओकवा थिलाई तो जाऊं ना। अब ओकवा थी कहाँ के लाऊं? ना कर, कोटवार लोग के लेखा तो कर, कर। घर में सुरता ल कर दे तो आका दिल धर के लाते हैं। कोटवार लोग के कहाँ तो। खालसा में आके आती खोते तो कहीं ले पाऊं दाऊ। अरे भट्टी के, भट्टी, भट्टी। कोटवार लग कहिबो, का पाऊ वाला ही, बड़े गौठिया का जावत हन, पाऊ वाला ही, धरने सब ले चल। हला, ई जगह ठाला जगह कसियो तक उहो डे बुठिया बेटा। चल। चल ना भैया। जावत हो, जावत हो। जावत हो, चल अगुआ। अगुआ। ए, कोटवार। कान जो? कोटवार। अगुआ कहा थे। ए, कोटवार। चल, चल, चल। ए, कोटवार। अगुआ नहीं जाओ। अगुआ नहीं। चल, का था? आगू, आगू चल। कोन डारा ला पक मारे, कोन डारा झपक रे। कोन डारा ला पक मारे, कोन डारा झपक मारे। कोन डारा झपक मारे। डारा ला पक मारे, कोन डारा झपक रे। कोन डारा मारा तेरा मारा रे। ए, कोटवा। साले कोठार मुत, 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 मुत। ए, सियान आदमी के खेलथे। ए, दाऊ। हाँ। कइसे रे कोटवार? पागल ले, पागल ले। के पंडित पाय के, के भटरी के बैगा गुनिया रे? बैगा, मैंधू बैगा। मैंधू बैगा रे? मैंधू बैगा। ओए मल्ला टोला वाले रे। हाँ, हाँ, हाँ। अइसे का? दोनों झन आहे, दोनों झन। हाँ। महिला कोन हवाले का? तो कहत रहा तो ओ घंटा पर बेरा हाँ पहली में। अइसे। दाऊ, राम, राम, दाऊ, राम, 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 राम। दाऊ। हाँ। सब बढ़िया, बढ़िया दाऊ। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। गजब दिन में आत होगा। काबर? अरे तोर बबा रहत रहिस, तात रहिस रे। ओ, मोर बबा, मोर डोकरी दाई, सारी पुरखा तोर घर के काम करे हे। करे हे, करे हे। गजब दिन में आस दाऊ। ए, भैया। ओए। बैगिन घला हे। आही। आए? काहे अरे बैगिन दाई? दाऊ, दुरिहा ले पाँव पर ले बढ़िया गौंटिया हे। चार गांव के गौंटिया हे। चार गांव के गौंटिया हे? चार गांव के गौंटिया। राम राम गौंटिया, राम राम, राम। राम राम बैगिन दाई, राम राम, राम राम, राम राम। हाँ, ये जैसे राम राम वो करे जाथे। हाँ। बहुत यार तोर चाल में हम राम राम करी, तुम्हारो सन कर लेती त का होती? मैं का भी ना करे हूँ। सुन ये गौंटिया। ओए। पहिली राम राम हो गे, भेंट हो गे। ओला तुम जानो रे भाई। बात बर बला है। हाँ, सुनथस। बता। ए डहरा। ऐसे होवा, ए डहरा बैगिन दाई तहूँ ए डहरा। ये डहरा। काबर? का बात हे? तुम ले एखर सेती कहत हँव। हाँ। आघू में लगे हे कैमरा। लगे तो कथे, अब देख, देख दाऊ। हाँ। बात ऐसे हे। वो सीसी कैमरा लगे हे, तो मोर घर में बुचक के नहीं जा सकत तुमन, हाँ। ऐसे का? हाँ। सही बात। वही आय। हाँ। दाऊ कहना है। हाँ। हाँ। अरे, जब मैं कहीं बोले नहीं, अरे बुद्धू, तैं कहीं बोलथस रे? ये नौकर उकर रखे। नहीं, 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 नहीं। भैया महाराज, मोर दू ठा लइका हवे गंगा जमुना। बता, बता, जान दाऊ। तोर बबा ह देखे सुने रहिसे, मोर गंगा जमुना पैदा होय रहिसे। मोर बबा देखे सुने रहा है। हाँ? मोर डोकरी दाई देखे सुने रहा है। ऐसे मत करना भैया महाराज। ओहू बैठ रहा है ना। ऐसे। हाँ? त मोर गंगा जमुना पैदा होए, कासे? मोर गंगा जमुना बर ना, हाँ, हाँ। मोर घर में सगा पहुना नहीं आते, ओही राशि बना देखाय बर तोला बला हाँ। थोर थोर महू जानत हँव ना भैया। ओ। तोर बबा हा सूंघे रहिसे बैगिन ला। हाँ। ओइसे नहीं रे बुद्धू। भैया महाराज, ओए। ए बुद्धू कोटवार के बात ला मत जाबे। नहीं जाओ। मोर गंगा जमुना के, हाँ। के मोर में राशि बरन में मोर कुछ फरक हे। हाँ, हाँ। के मोर ठकुराइन के राशि बरन में फरक हे। हाँ। के मोर गंगा जमुना के राशि फरक हे। सही बात हे, ये थोड़ा राशि बरन ला देख रहे थे, कहत रहे हाँ। सही बात ऐसे हे गौंटिया। हाँ। अब बैठू मालिक। हाँ। यो फिर जानू। हाँ। ऐसे तो नहीं जाना। सही बात हे। ठीक हे, बला तो लइका मन ला। चल बैठ। अतका कंजूस हे दाऊ, अतका कंजूस हे। अरे बैगा बैगी ना, कम से कम पानी देवा देती भौजी ला। रहा तो देवाहूँ तो रे। आय, आज ताई वो कैंची कस नाम, वो कैंची चुंदी ल काटथे, तइसे चक चक काटत हस। मैं देवाहूँ, परछी म तो बैठा रे दादा भैया। ए दे मेर माड़ जा, ए मेर माड़ जा बैगा। भैया महाराज, बैठो, मैं पानी मांगा। ओए। अब ते तही जानबे भैया महाराज, मैं नहीं का जाना हूँ। हाँ। ए गौटिन। ए भाई। चल। अरे कहीं जो। ये भाई। ना का। आए भैया महाराज मन आए। ओ, भैया, भैया। सियान हरकत हे यार, गौंटिया हरकत हे यार। काय सीटी कैमरा लगे हरकत हे यार। तोरे आँखी फूट गया है का? आसे नहीं दिखे। अउ देख तो गा यार। दिखता तो गोठ नहीं ना थे। मोर कहाँ तो सुन तो पहली यार, बुक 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 कर सकता है नहीं। तो सुन तो, तो रे, ना रे, पुता ना। कहीं बात रहा। न को यार, अखर लइका कहाँ, कहाँ देखबे सुनबे त, कहीं कुछ होई त, सीटी कैमरा लगा है यार, पुलिस कहाँ पकड़वाए दा त। नहीं, नहीं, नहीं। यार, तार पिए के नाने तार बुक बुक कर सकता है ना। कहाँ से ए बताऊं? बैगिन दाई। सच ले सही बताऊं, ऐसे थोड़ी ठग दूं। ए बैगिन दाई, ये डहरावा। वो पानी दे ए डहरावा। मोर घर में सीसी कैमरा जरूर लगे हे, तुमला नहीं पकड़वावा। तुम बैठा, पानी धर के आवत हे ठकुराइन हा। ए ठकुराइन, जा पानी दे। अरे बुद्धू। ए भाई, ए रे, ए थिया। तोला बता। ये दे भैया महाराज पानी। ओ, ओ, पर, नहीं, नहीं। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। बस नींद आई। बाबा सियान आदमी। हाँ, ये जैसे राम राम हुआ करे जाथे। कसिया तो हमार जैसे आ तो कसी राम राम मना लगे तो कसिया तो। बड़े गोठनी नहीं। बड़े गोठनी, बड़े गोठनी। बैठो, बैठो। सुधार हूँ, काबर नहीं सुधार हूँ, ओकरे बर बैगा घुमटा बनथे। बिल्कुल, बैठो। कांजो। पानी ले देबे तो। ओ, अरे भाई की ला तो। कान लाऊं? कासे से लाबे ने? अइसे नइ सुने। बात नइ सुने, देखे। भैया महाराज, हाँ, काय? वो लइका मन आवत हे, बैठा। हाँ। गोठिया। अरे वो तो ज्यादा मत करना भाई। चल। ये पिड़वा रहा है माता। नहीं, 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 पिड़वा नो भैया महाराज। हाँ, हाँ। थोड़ा ये टाइल्स लगवा हो ना। हाँ, अच्छा। ते ना आगी अंगरा मत पराय कथंव। ए, मैं कहाँ से नहीं जानो दाऊ, उसका बात ए, ठकुराइन। नहीं जानो भैया। ओ गंगा, अरे गंगा, यार। गंगा माँ वाला। माँ ले ला तो देखो, देखो तो रे। कहाँ से? लइका मन ला बला। आवा बेटी, आवा। लइका मन ला बला। काय दाई? ये दे भैया महाराज आगे हे। हाँ? काय बाबूजी? बेटी, हाँ? थोड़ा 2 मिनट बैठा। ले हमन ना यदि आवत हन, पैगल होते देहरौटी में बैठारबे ता तो। नहीं बेटी, एही मेर बैठा, एही मेर बैठा, चला। सुनथस गंगा, का हे राशि बरन ते तोड़ देखवा लेतेन बेटी, बैठ जाए कनी। ए बाबू। हाँ बेटी। ए का तो तमाशा लगाए हस गो? देख बेटी, ए पुराना जमाना के हमर बैगा हे। ता सुन ना बाबूजी, बैगा मन कोन मेर बैठे, ओ मेर बैठे ना, देहरौटी में हमार। हमार पश्चिम बैठे। पश्चिम बैठे ना? हाँ। ले हमन हा दुनों बहिनी जात हवन। कहाँ? ओखर मेर आर को। ले न बैठ ले तर जाल दो बेटी। ए बाबू, अइसन कहीं च नहीं लगत हे, काबर अइसन रनफान मचावत हस कि झगो? थोड़ा तुहर राशि बरन ला देखवाहूँ कथंव बेटी। ए तहूँ का धंधा, ये अंधविश्वास में मत रह कर बाबू। बाबू, आओ ना, नहीं लगा। ले चलो देखाबो कथे ता। आओ बेटी, आओ। ले चलता। चलो। आ मुड़े बर पिनिया ला ले देबे राजा मोर, मुड़े बर पिनिया ला हो। मुड़े बर पिनिया ला। मोर चोला मारत हे पियासा। मोर चोला मारत हे पियासा। असली के जोड़ी होबे, लोटा मा पानी देबे, मोर चोला मारत हे पियासा। मोर चोला मारत हे पियासा। गोदना गोदाहूँ मैं हा, तोरे चैना के, असली के जोड़ी हो। मुड़े बर पिनिया ला हो, मुड़े बर पिनिया ला हो। ले बैठ ना रे। बैठा, बैठा, बैठा। ए बाबू, देख तो काय उहाँ कचरा मचरा रख दे। नहीं, नहीं, इकर पुराना जमाना के सियान मन के बात हे बेटी, हूम धूप देथे, अगरबत्ती जलाथे बेटी, बैठा। हाँ बेटी। नहीं, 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 तुहर राशि बरन देखो बेटी, रुकत बैठा हो। तहूँ भारी मजा की नसवा। ये टूरी हे ना, छोटे टूरी इतना खतरा हे, इतना खतरा हे। मोर तो धूप ला गंगा भुला तो हे, गया। माने पढ़ी छोला ना। धूप ला भुला गया। अउ जमुना टूरी ना। तो धूप ला भुला गया, अगरबत्ती मिटिर, जला। मिटिर कर। इतना झर झर ही, इतना झर झर ही नो टूरी। को जनी बैगा मेरो टिकी। ओकर ना हे गंगा, एकर ना हे जमुना। गंगा बड़े बेटी के ना हे, जमुना एकर। हाँ। गंगा। बैगा मन होथे बेटी। ये कथे जंगल के लाले कइथन पकड़ के, ये ना, ना, शरीर में गोठिया। हाँ? होथे, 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 हो। ए, का करबे? ये सब कचरा उचरा फेंकवाना दाई तो हूँ, हाँ? हाँ बेटी, हो, हो, रहा बेटी। चल। ये सेना हे बेटी, ओकर अगरबत्ती बैगा मन के चलथे बेटी। एक लोटा पानी नहीं मिली। ए, ला तो पानी रह गो, एक ठकुराइन। चल, अटा लाख मारा है। ले दादा। नहीं, होथे, होथे। ओए। हो, चाकर, चाकर रथे बेटी। अइसे बेटी। का करबे बैगा महाराज, मोर लइका मन बोलत हे, बुरा मत मानबे दादा। नहीं, नहीं माना। हाँ। का नाम बताए? एकर जमुना ना हे, ओकर गंगा। गंगा। ये बोझल की रात भर अपने छुपा डोला के अच्छा देखो। बतावे, ए टूरी एकदम फरवा, इतना फरवा के टूरी हे। अच्छा, अच्छा। ये बाबू, देख रे, का, का? बैठ, बैठ। बैठ, बैठ। ये रे भाई। ये परा तो, ये परा। ए बाबू, मैं भागत हंव, मैं देख ले। बैठ, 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 बैठ। ओ काका, ए काका, गंगा। कहाँ से हो? ए बैगा महाराज, त ओ पार बैगिन दाई रहिस त का फरक होवत रहिस हे कथा? कैसे? डोला के देख तो। डोला के देख। सब, सब निकल जाही। तो और मोहल्ला पूरा देख, अभी दारू पौवा नहीं मांगा। हाँ, हाँ। मोला उल्टा हे, खा पानी। अरे कसी यार, दारू पौवा नहीं लगे कहा तो कसी नहीं लगे, दारू पौवा हमार बैगी बैगी का जाता यार, चुहानी लगता तो कसी कहता। कहाँ के पाई अभी, कहाँ के पाई? कसी नहीं पाई यार, चुहानी चुहानी तो कसी। सुन, तू बता दे तूने। हाँ, ले बैगा महाराज। आसे, हाँ। मैं देखूं तब लागी। ए बैगा महाराज। अगर तू असने मान जाई तो असने मना के नहीं देखूं। ना कर, अरे गठिया, अरे सुन मोर कहात में तैं सुन। हाँ, तो पिए बर बना। अरे बैगा, अरे कसी करता यार। माल देखो तो तेरे। सच सच बता दे, कहीं ना रहा तो, कहीं ना रहा। जमुना अउ गंगा। गंगा अउ जमुना के हाँ। राशि में कहीं कर रहे, साफ साफ बताबे, चल झुला के बताबे, नहीं गाओ। गाओ। हाँ भाई, बैगा महाराज। गंगा जमुना के राशि ले बताहूँ। मोर बड़े बेटी गंगा हे, छोटे बेटी जमुना। तुम्हर मन के थोड़े बताहूँ। नहीं, नहीं। मोर लइका मन के पहिली बता। नी लागे, हमार तो चौथापन आ गए। आसे, तो ढुला के बतात हूँ। अले बता। माल सच सच बताबे, अगर अच्छे दुनिया होबे, डोंगरी में का पाबे बाबू पत्थर सवाय। इहाँ आबे त कुकरी पाबे, दारू पाबे, नी बता देथूँ। सच सच बतात हूँ दाऊ, अगर गुस्सिया गेंव ना, हाँ। माल एक कप को राय जाना तो फिर बतात हूँ। चल डोला के दिखात हूँ। मैं साहेब सुबह डोला थे, डोला थे, डोला थे ओ। मोर सुपा डोला। ये। मालिक। हाँ बैगा महाराज। आसन किसन बिगड़नो रहने हाँ, हाँ, हाँ। असे डोला थे, डोला थे, डोला थे, डोला थे वो। डोला थे, डोला थे, डोला थे वो। मालिक। कैसे बैगा महाराज? बोला, बता देथूँ। कैसे दादा? आसे बात रहे नी। हाँ। अगर भूत प्रेत आही ना, हाँ। झिन डर्राहो। हाँ। हिम्मत, ओर्री में तुक लगा के राखबे नी। नहीं बैगा महाराज, तोरे सहारा दादा। सुन ने, हाँ। बैगा बुलाथे। का कथे? बैगा, बैगा देखिए दे भूत आवत हे। बैगा सारा है। बैगा, बैगा देखिए दे भूत आवत हे। बैगा रे, बैगा माँ, बैगा बन। माल काई जाबे कथ। कैसे बैगा दादा? मैं आइन मंतर पढ़े बर बैठ रहा हूँ, तो असने बर बैठ रहा हूँ ना। तो असी कथ होता है ना। आइन बैठ, आइन बैठ ना। अकरे कहाँ तोर साथ नहीं हमार, ज्यादा तो धर्म थस नहीं। माल, आप कब कहूँ दारू ला ए, बैगा महाराज। असने ज्यादा कर दी। बैगा महाराज, ओए। एक ठो मोर बात सुन ल दादा। बात रहा है। ए बैगिन दाई, वो लइका मन के राशि बरल देखा त सुघर सुघर। देखा था। अरे बुद्धू। लेकिन तहूँ शांत लगा के बैठ। एक रे साथी का तो डोला थे, डोला थे, डोला थे वो सुपा डोला थे। डोला थे, डोला थे, डोला थे वो सुपा डोला थे। और सुपा डोला थे, जगलला, जगलला, जगलला। महाराज, बता। माय ले। ना कोन रहय? छोटे बेटी। खब ले खड़ा होके रहा दाऊ। कइसे? गंगा कोन रहय? बड़े बेटी। गंगा रहय ना, हाँ। ओकर राशि सही रहय दाऊ। अइसे? हाँ। माय ले, झूठ कभू नहीं बोलूं मैं। हाँ, सही बात है बेटी। और जमुना रहय ना, हाँ। गड़बड़, बहुत गड़बड़। हाँ बेटी, हाँ, हाँ, हाँ। कइसे गड़बड़ हे, कइसे गड़बड़ हे, बताथों नी। ले बता। बचा के राखबे, तोला बता देथों। कइसे? अइसे बचा के राखबे, कोनो दिन में ना, कोनो लोग लइका ला बचा के राखबे, अइसे न तो तोर जात पात बिगाड़ के तोला रख देही, तोला बताथों नी। ए भैया, ते भक्खल नहीं ते। अगर सुन, मोर बात ले तो सुन लेबे ना। ले, ले, बता, बता। थोड़ी नहीं। नहीं बता। अगर एकर पाट पिड़वा ला नहीं देबे, हाँ। ए 4 महीना में बताथों नी। हाँ। तोर बेटी नो हे कथों। सुनथस भैया महाराज, हाँ। एक ठो मोर बात सुन ले। बता। राखी राम त लेगही कोन? लेगही राम त राखी कोन? कहाँ से बुला रहा हस तने? यही तो राशि, का का लगही तेला बता दे भैया महाराज। पाँच ठो उल्टा पाँव के कुकरी लगही नी दाऊ। देहूँ भैया महाराज। पाँच ठो। हाँ। एक ठो लो कहाँ देहूँ जानथस? हाँ। तरिया पार में देहूँ। हाँ। एक ठन नरवा पार में देहूँ। हाँ। दू ठो होइस। हाँ। एक ठन डोंगरी तीर में देहूँ। हाँ। एक ठो घटिया में देहूँ। चल भैया महाराज। चार ठो होइस। हाँ। एक ठो तोर नाम से पूजहूँ। पाँच ठो होइस। त मोर नाम से काबर पूजबे? काबर, तोर लइका हे ना। अइसे का? हाँ से दाऊ। हाँ। तने पाँच ठो कुकरा लाबे, तीन बोतल दारू लाबे। ए भैया महाराज। वही अबे पाट पीड़ वाला साले लहुटा देबे। सुन भैया महाराज। अबे बना के जाहूँ। ए भैया महाराज। का बात हे? तेहा ओई डाले धरत आबे महिला कोना डाले। अच्छा। पैसा मैं तोला दे देहूँ दादा। बुलाबे 3 दिन। हाँ, ठीक हे भैया। ए बाबू, ओए। अइसन कुछ ना, ये सब लोग भगवा। अब काहे महकथे वो? सुनता ये का दारू महू पियथे, हमर घर में नहीं चलत हे लोग, दारू महू पियथे वहाँ। निदा गोटिया। हाँ बे। मंडल, मैं जानता हूँ बड़े आदमी घर ज्यादा दारू मन नहीं चले। हाँ, नहीं चला। मैं मंगाया हूँ क्या? नहीं, नहीं, नहीं। कि मंगा रहा हूँ? सुट्टा पैसा दे दीदी, आ तो। दे, लेकिन बता देता हूँ, ये 4 महीने में बिगड़ने वाला है तोर बेटी। कोन बिगाड़ी? ए बाबू। हाँ बेटी। ते भागथस नहीं ते। ठीक हे बेटी। भाग, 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 भाग। हाँ, ले बेटी, सुन, ले बेटी, ले शांत रह बेटी, शांत रह। कई बार बुला रहे हैं हम लोग ने। ए भैया, ए भैया, ए मेरा, मैं तोर पाँव परत हँव। नहीं मालिक, मोर लइका छोटे से फूल के समान हे। हाँ। ओ जेन भी कहि दिस ओ बात ला बुरा मत मान। चल लेकर जा। तैं जइसन कहेस ओइसन मैं देहूँ। ठीक हे, लेकर जा। ओकरे सेती कहाँ तो काई ना तो झंझार, सीसी कैमरा लगिस हे कहाँ तो बात ला नहीं मानत हे, भुकभुकवात हे तो कइसे करबे तैं नहीं? तो मैं काई नहीं करूँ तरे। हाँ, तो अइसने समझत हे। तो मैं बात ला बतात हँव। हमर कहाँ काई कुछ कथों तो तोर बाहरी के मुठिया देखात हे। सियानी करबे, अइसने सियानी करबे। ए बैगिन दाई। सियानी करबे तो ओकरो बात ला सुने ले लगथे। ले चलो, ठीक हे। अरे ज्यादा लगाही तोर, मोर कहाँ लाल के लाई, तोर कहाँ ठर्रा के लाई, तब पानी आ, गठिया। अच्छा, आज से मोला समझात। हाँ। अब 20 साल हो गए अबे सियानी तक करत, आज से मोला समझात हे बैगिन, देख, मार तो सुधर। ए बैगा महाराज। मालिक जात हँव। जा। जेन दिन बताहूँ, वही दिन काम ला करवा ले। हाँ भैया महाराज, हाँ। मैं जल्दी पाट पीड़ा देहूँ। अरे कोटवार। ए बैगिन, ये असधर मैं हा जब ले बैगिन ला देखे हँव ना, चल। तब ले कइसे लगथे। सुन। ऐ कतका तोर मया हे मोर बर। ईमान से बैगिन। अरे वो तो। ऐ कतका तोर मया हे मोर बर। ऐ बतावँव तोला का। ए बैगिन। तीर के करेजा, ऐ देखावँव तोला का। तीर के करेजा, देखावँव तोला का। तीर के करेजा। करेजा, देखावँव तोला का, तीर के करेजा, देखावँव तोला का, तीर के करेजा। अरे बुद्धू, सुन ना। अरकंज हो गए। सुन ना भाई, सुन ना भाई, सुन ना रे। कैसे भैया? ना कर, अरे सुन तो का, कस यार, मैं कस तू नहीं, निहरता, निहरता। ए बुद्धू। कस तू यार, सुन आज तो काम चलिस भाई रे। अस यार मार तो तमाए, जा तू नहीं, कोटवार कहाँ जा? वो जा दे बिन्नी का। सुन ले रे, अरे बागी। सुन, चल, मोर पाछू में आ ना। ना को जा, मैं पाछू में आ। तू मार तो। अरे पाछू में आ ना रे। चल। गवैया गादी रे। अरे बेगी। कहाँ जा? गाय के पलटा भैंसा ले ले राम। पान खवाथों जलसा नहीं आए तैं। ए, माया के जाते अकेले परा। माया वाले होके बैठे लाया तेरे। अरे यार, रे, यार, रे, भैया। मनई को, कोटवार कहाँ गया तुमने? हेलो, मिले लाल मिस्त्री 10 रुपया, पुनऊ बहा 10 रुपया। भैया, आप मन के गाना है, ये नाटक चलत हे, ओकर बाद फिर चलते रहे बीच में। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। भारत माता के दुलारी बेटी छत्तीसगढ़ी नाच पार्टी की तरफ से आप मन बहुत बहुत धन्यवाद है। सुनथस, ए ठोकरे, ए। हाँ, काय ठाकुर? सुनथस? हाँ। कतका बड़े सौभाग्य के बात हे, हमार लइका मन के राशि बरा देख से हमार छोटे बेटी के राशि ला गड़बड़ बतावत हे। एकर सेती चट मंगनी पर बिहाव करबो, कोनो में एक सगा पहुना आ जाही, तो ओकर बर बिहाव करबो। हाँ जी। हाँ? वही लेता हूँ, देखे, काबर? कोनो मेर के सगा पहुना आ जाही, तो ओकर शादी कर देती नहीं चाहिए। ठीक है। अब बड़े लइका के शादी तो ओकर राशि बरा का बनी हो। हाँ। आओ। ठीक ठाक सुनथस? हाँ। ए बुद्धू, सुनथस भाई, आज कोटवार हा ते हस रे। आय, हाँ। काली अउ कोनो रहि जाही, लेकिन आज तोरे कस भाई मिली कि नहीं मिले ले मैं नहीं जान सका भाई। बइगा खोज के ला दे। छोटे नोनी के जमुना के राशि गड़बड़ बताथे। अदी कोनो तो पता म सगा पहुना मिल जाही, त लाबे भाई रे, चट मंगनी पर बिहाव कर देहूं। ठीक है भैया, हाँ। अउ सुन, ते घर म जाबे, कोटवारिन होही तो तुम्हार घर बहू हा, त जाता त बाबे मत, कहाँ गे रहे कही, त दाऊ घर गे रहे हो कि केबे, अउ कोनो अवैया जवैया रही गाँव घर म, त ओला ना मना कर देबे। अदी भरे समाज के बीच में गवाही देवत हंव के मोर बात ला आज तक कोई नहीं काटे हे। यदि तोर बहू बेटी बिगड़ गे, पढ़े लिखत हे, वो लइका ल समझा के रखबो। हैं? मोर रहत ले तोला टेंशन नहीं हे दाऊ। गांव में कोनो मत आवे, ओखर रुपया 10,000 दंड रखबो। ठीक है दाऊ। ठीक है? ठीक है। ठीक है भाई, चल अपन काम, तू अपन घर जा, मैं अपन घर चलता हूँ। ए नोनी हो। तुम घर में रहो बेटी हो। हाँ बाबूजी। हमन ह, हाँ। तोर अम्मा संग ना खेत डहर घूमे ल जाबो कहत रहे। हाँ बाबूजी। तुमन मस्त अपन घर में मस्त रहो। हाँ। ले जल्दी आ जाओ बाबू, हम खाना वाना बना के रखब। हाँ ले बेटी, हाँ। हाँ। पढ़ाई लिखे में ध्यान देहो। हाँ बाबूजी। ले चलते गौंटिया, खेत डहर जाबो। ले जल्दी आ जा दाई हो। तुमन घरे में रहो। तो कहाँ जाबो? देख बेटी, कोनो मेर ले आथा ना, हाँ। नहीं रहा तोर बाबू मोर बर खिसियाथे। नहीं दाई, घर में है। हाँ। ले त चल गौंटिया खेत डहर। खेती बहरा के पार। खेती बहरा के पार, आबे नदिया के किनार। तैं घूमे ला आबे गा, राहेर तिंवरा खाए ला आबे। ये गौंटनिन। का ए? सुनथस? कतका बड़े सौभाग्य के बात ला करे, खेती किसानी के दिन में खेत बहरा के पानी घूमबे। हाँ जी। त सड़क म त नहीं घूमस। हाँ, नहीं घूमन जी। सुनथस? एकरे सेती कहिथंव, मैं घूमे ले आहूँ ओ। राहेर तिंवरा खाए ला आहूँ। ए गौंटिया, ए। ठाकुर, ये दे रज्जू अउ दुर्गेश ह कब के दे हे 10 रुपया जी। अउ तुंहरे मया मोला अच्छा लगिस हवय अइसे कहिके। तो कहत कहत रहिसे, आई डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। आई डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये नोनी। काय दीदी? ये तो दाई बाबू मन ह चल दिस खेत डहर। हाँ। आय? अब हमला दुनों बहिनी ल गोहार मारे हे, कोई बहिनी हमन कइसे करबो घर मा ले बता। भात नहीं रांधबे? आय? भात साग नहीं रांध। मोला कहबे त नहीं रांधंव मैं। ते नहीं रांधा? हाँ, तहीच रांधबे। हमला नहीं के बहिनी, तोला के हवय। तोला कहे तैं रांध। मैं हव? हाँ। त ते जा पानी लाबे, तबे रांधा। हम नहीं लान पानी घला, तहीच लाबे। हैं? पानी तहीच ला, तहीच रांध। त कस्तूरी, ते काय करबे? मैं कन टीवी देख लेथन दीदी। त टीवी नहीं देखे ते हो? नहीं देखे तो? ले रांध तहाँ, ले दुनों बहिनी रांधबो चल। हैं? ले दुनों बहिनी रांधबो। दुनों बहिनी रांधबो? हाँ। ले चल त। अउ दे डउका लोग मन के फरमाइश हवय। काय फरमाइश? काय कथे? का कहिथे हो? अउ रात कोन सपना म आए गोरी ओ, आई मोला टमाड़ के जगाए रानी। रात कोन सपना म आए गोरी ओ। मोला टमड़ के जगाए होही, अपन माया म मोला फंसाए जाही ना, जुलुम होगे ना, मन भौंरा मता के जुलुम होगे ना, मन भौंरा मता के जुलुम अपन माया म मोला फंसाए जाही ना, जुलुम होगे ना, मन भौंरा मता के जुलुम होगे ना, मन भौंरा। काम बूता काही करे नइ सकंव। अपना माया में मोला टमड़ के जगाए वाला। रात कन सपना माया में मोला टमड़ के जगाए वाला। अपन माया में मोला फंसाए वाला। मन भौंरा मता के, मता के। ले चल दो। ओए। हम आगी बारत हन बहिनी, तेहा काही काम बूता होही ते ल कर। हाँ ले करत। हाँ ले, हम भीतरी खुसरे खुसरे आगी ल बारत हवन। हाँ वो हो। तोरे मया पीरित हा राजा बड़ सोर होगे ना। तोरे मया पीरित हा राजा बड़ सोर होगे ना। मया पीरित हा राजा बड़ हाँ, एक ठा सूचना हे रे भाई हो, छोटे बड़े किसान भाई मन सुन लो हो, गांव गांव में डंगचढ़हा देवार मन ह आथे रे भाई हो, अउ नवा नवा पनही जूता ला घर के लेग लेग के ठगथे ओ देवार हा। अपन अपन लइका ल सुधार के राखो हो। अरे कोटवार, गांव में मुनियादी कर देबे। सब लइका मन हा नवा नवा केस के बलदा हे, बने बने पनही जूता ला खाली फुग्गा बर, फुग्गा भुला जाथे। एखर सेती बता हे रे भाई हो, अपन अपन लोग लइका ला संभाल के रखो हो। ओ, यही सेती कथों, कवर्धा जावों, कपसा सन लावों, यही मोर रोजगार जही, अउ यही मोर व्यापार, मोला कहिथे देवार। का करबे, नाम दुधरू देवार हे, दुधरू देवार। अउ कपसा सन वाले जी, कपसा सन वाले जी, मोला कहिथे देवार। देवार, कपसा सन वाले जी, कपसा सन वाले जी, मोला कहिथे देवार। ए टूटे फूटे पुराना सैंडल के बंडल ले। ये सैंडल, ये सैंडल, सैंडल ले। ए, का करबे दाई? वो धंधा पानी काम छोड़ देबे ना, तो बात बने नहीं, घर धर गारी देथे। ए, का करबे? कजुआ दिन भर न जात हे, भट्ठी में जा जाके चोरा चोरा के दारू पीथस कथे। ओखर सेती जेने पाथ, ये दे आइसे भैया, चाय दे दिसे, कप पियत हंव। ओ मास्टर, सुनत हस गो? कप धरे कटोरी धरे, धरे मैं गिलास। ए, कप धरे कटोरी धरे, धरे मैं गिलास। ये कप धरे कटोरी धरे, धरे मैं गिलास। कप धरे कटोरी धरे, धरे मैं गिलास। ए, गाँव गाँव मा घूमत रहिथंव मैं हा वो चिल्लात। गाँव गाँव मा घूमत रहिथंव मैं हा वो चिल्लात। यही मोर रोजगार, यही मोर व्यापार, मोला कहिथे देवार। ये टूटे फूटे पुराना सैंडल तगारी बाल्टी के बदली ले। यो छन्नी आटा छन्नी छन्नी ले। कपसा सन वाले जी, कपसा सन वाले जी, मोला कहिथे देवार। कपसा सन वाले जी, कपसा सन वाले जी, मोला कहिथे देवार। ए, चार छन्नी आटा छन्नी छन्नी ले। का करबे दाऊ, आज ले कबे रे, एक झन तो आज का हो गे, काखर मुख ला देख के आए, कोनो ले वाले से नहीं पहुंचे। ये तो हो सकथे कहूं गजानन भगवान कहूं ले ले, अपन दाई तो तक चप्पल जूता लाए लुआ ले, देख ले। बात ह नहीं पूरे हे साले देवार ले देख ले। आय। अउ दाऊ कहे, अरे कोटवार, मुनियादी कर देबे के। बात ह नहीं पूरे हे साले, देख ले, कोन गली में हे साले, देखना चाहिए। ले कस के फुग्गा ले, चाय छन्नी, आटा छन्नी, छन्नी ले, कस के फुग्गा ले। भगवान कसम, अगर दुधरू के चिल्लाए में ना, वो अगर गाँव वाले नहीं सुनाही तोला। अबे, ए रे देवा, हमार गाँव सख्त मना हे बे, चल भाग, भाग बे। 12 महीना आवा जावत हे, या सख्त मना आ जा कजुआ, देख। चल, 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 साले। ठक के ऊपर के। तोर अस ला डर आ गे त दुनिया ला डर आ गे बाबू। का बात करथस, बड़े बड़े इंस्पेक्टर ले ना, तोला कोन पूछत हे रे? ये लीडर हे साले, देख। रहा, एक असन खड़ा होके बात कर। अबे, हमार इहाँ सख्त मना हे बे। ए देवा। अब सामान धरे रहा, थोकन तो खड़ा कर दे कजुआ। तोर बात ला बतात हे। चल, चल बे, चल। चल, चल, निकल इहाँ ले। का कहे? चल, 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 चल। का कहे? हमार गाँव में सख्त मना हे। ए साले कठार दूरा पक दे, सोझिया जाही अभी। ए, बात बतात हे कजुआ। चल बे, चल, चल, चल। का के मना हे? लेग, लेग, सब ला लेग। का के मना हे? का के मना हे? ए, नाम नहीं सुने बाबू, दुधरू देवार। बात करत हस कजुआ। ए साले। ए, गए कटोरी करत हस। ए साले, डटे ले थे, डटे। ए, गए आदमी और पाछू पर हे बाबू, ते का बात करत हस? विजय शर्मा मोर आगू पाछू होत हे। ए, बात बतात हे कजुआ। ए, ए साले बहुत। ए, का बात करथस ते? नाम कहा अबे चल, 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 हमारे यहाँ होना नहीं। वो चल बे, चल। वो तोला कहि दिस रे बाबू, नहीं आवन दे कहि। ले बे, यहाँ होना नहीं, चल। तैं जादा झन इतरा, बता देथंव मैं। मोला सुध मन के धंधा करन दे, बता देथंव एक तो। साले तोर जात ला बिगाड़हूँ, तोर डौकी लइका बिगाड़ देहूँ, जादा इतराबे तो। ए, साले एक ठन गेटी ले, ला के धंसा दूँ, सुधर जाबे। बहुत, बहुत, बहुत। ए साले निडर हे। कतेक ले साले? हट। निडर हे, दुधरू देवार कहत लगे, बड़े बड़े फोटो कांपथे दाऊ, तोला कोन पूछत हे? खौरा, कहाँ पाबे तो, ए, भुला जाबे। तो मोर रास्ता ला छोड़ दे, ते चुपे चुपे जाए अपन कोटवारी करत हस बाबू, कोटवारी करबे बता देथंव। ए, कतेक ले घला एखर सन साले लगबे? ए, जाते साले। तैं सन लगा के जा, मोला धंधा धंधा में अगर कहूँ बीच में आए, बाबू तोला बता देथंव, चापट में पड़ जाबे। ओ, नाम नहीं सुने दुधरू देवार, ये पुराना टूटे फूटे के बदली ले। ये दीदी, ये वो। ये सन्नी ऑटो सन्नी झुलनी ले। लेके इसके फुग्गा ले। अरे का ले चिल्लाथे? ए गा, ए गा, ए गा। कर बेटी, तो ए दाई मोर कानी को रहे हो। ए फुग्गा वाले। आ तो, आ तो, आ तो, आ तो। गजब बेर म बहनी होई दादा। ए दीदी, आ तो वो। आ तो, आ तो। ये देख ले, सामान धरे कबाड़ी वाले। यो ह तो, बोले खड़ा तो करन दे। ओहो रे हे तो कल जगरी तय। ओ। तैं मोर डहर देख, ओखर डहर ध्यान मत दे। ये हम दोनों बहिनी का, दोनों बहिनी हो का? ए मन ला का के बदला दे दे? माँ कसम जोरदार माल दिखथे यार। भगवान कसम। सुन ना। केस के बदला म देथंव। ले। पनही जूता के बदला म देथंव। हवय, हवय। हवय। लावा का? वो जे लेके आ। लावा। भगवान कसम। सुन ना। काय हो? तोर मरद ले मारहूँ ना, पहले जूता। हमार घर बाप हन गौंटिया हे। मैं जानत हंव। ए। ये टूरी के चाल ह बहुत रद्दी हे। देख ले दादा, अउ एखरे दादा ह के कोटवार के। ए कोटवार, कोटवार, आ तो, आ तो, आ तो। मोर बात ला सुन, ध्यान दे के सुन। तोला बता साले, तोर में सनी बासी बता तो। ए दे। ए वो। सुन ना। कोटवार, ए इमा दीदी। दोनों बहिनी हे का? मैं बतावां? तैं एला बात करथस। उत्ते जाही, अउ कल सुबह फेर लेके ला ले। इतना फटका है, हाँ, हम ले, बोल। ए ले। देखो। धर, धर, अब ले धर। दादा, यही टूरी बदमाश हे दादा। गाँव के लइका मन अइसन नहीं हे। भगवान कसम। अंदर लो। आई। इन दोनों भाई झगड़ा होथे। इमा दोनों भाई नहीं आवे ना दाई। आवे ना। एखर आ जाही। एकरो आही आय बन। ए, हमर घर में का के कमी कथस ओ? सुनो ना वो। हमर घर में कहीं के कमी नहीं। ज्यादा झगड़ा मत हो, पता। ये तोर दाई के का लाए थे, तोर दादा के? ला रे तन तोर दादा के। मोर दादा के मड़हाव ला। तभे तोर दाई के चुटका नहीं हे कथंव वो। मड़हाव ला। काहे? दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले दे। बोला दे हूँ फुग्गा, आवत हूँ। दो, आवत है। भैया, तोला देखे हंव ना, चुप के मोर पर लागे भगवान कसम। तैं कोन गाँव ले आथस? मैं, हाँ, ये देखो हमर धके तीर कवर धर के आसपास मारत हंव। सुन ना। हाँ। आह कथे, ये दे, मोर मिस्त्री मोटर गाड़ी बनाथे, मोटर पंप पंखा बनाथे बलाल। अभी बदे नहीं हे, तेखर सेती ले डारे भाई। अच्छा, तो पहचान के। हाँ। अउ मितान हे। अच्छा। तो वो दूनों झन ना संगवारी 20 रुपया दे हे। तोला दे हे 20 रुपया? हाँ, भगवान कसम, दूनों झन के मया ला देखिस ना, तो 20 रुपया देइस हे। तो वो कहत रहिसे, "मितानिन बनाबे मितान," कथे। भगवान कसम, अगर कहूँ जान जाही तो, अगर कहूँ ना, ये ला ऐसा नहीं बना, दिले लगी मितान देवार मानी। हाँ। सुन ना, तो एकर फरमाइश हे, तोर फरमाइश ला, तेला बिना मानी खवा नहीं बता। ये एकर का लेहूँ का सकते? ए, फुग्गा दे देते। फुग्गा? हाँ। मोर कसम जे फुग्गा बेच। चल ठीक हे, तोला फुग्गा देवत हंव। एक ठन आही। मत बताबे बाबू ला। सुन ना मोर बात ला। कस वो? ए ते कोन, तोर कोन लगे बता तो। वो? बहिनी हे का? मैं ह गोठियावत हंव त तोर काबर जाथे? हमर बाबू अउ लेके ला लिही। लेके ला लिही। अरे मंडल आदमी हे, बेचन दे ना टूरी। हवा। हे बाबू, मंडल ओ। यही टूरी जमा दो का रे, ज्यादा चटर चटर मारथे। देवार के संग में रह जाही बतात हंव। भगवान कसम। काबर मारथस बिचारा? ओ, एक मोहनी में कथंव ना, डिग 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 नहीं करबे, त मोर दुधरू देवार मत कबे। हाँ, बस। अरे दादा रे, मोर पसंद नहीं आवत हे, तेखर रे भगवान कसम, तोला ढील देते। सुन ना, ये तेरे तो कन गजब पन लागत हे, मितान। हाँ, मोला तोर बर लगे हे बानी। बने घला हे, दम दम ले वो। चारों पल्ला एक ने। आ तो, आ तो। आ तोर का नाम हे? ये ला ढीली ले ला मितान तब जमही। सुन ना, जा देवार के मोहनी लग जा, दुधरू देवार के मया करे पहले। देख ढील दे। आज पता नहीं भाई मितान। ओ, झोलवा, झोलवा देवार थोरे हो गो। ओ, मोर न भाई सुन ना। काय? तोला एक ठन बात बतावंव। बता दे ना। हाँ, तो रोज आथंव, रोज देखथंव। ओ, हिच ला तो देखते रह, तोला ए, दतकत लत मैं खोजत रहंव। भगवान कसम, एक घात मोर टमार देती। काबर मोहनी परी टमार डारी देखे टूरी। तोर का नाम हे? सुन ना। हाँ, मोर दुधरू देवार। दुधरू देवार। दुधरू देवार। ओ, भगवान कसम, दुनिया में जा सुन ले। मोर देखे बड़े बड़े पुलिस ऑफिसर कांपत हे बगली। साले, अउ आबे ना। कसम। ओ, विजय शर्मा ना, वो मोला देखथे त आया बाबू, रद्दा देवत हे। तोला कहिथे? ओ, भगवान कसम, हाँ। का बात कर सकते हैं? काबर जानथे मोर खतरनाक हे, दुधरू देवार हे कहिके, हे, कतका झन लइका हे मोर जानथस? मात्र दू ठन माई अउ लइका कबे त रन बान। ओ हजार कोठम नहीं अमावत हे। तोर शादी हो गे हे? शादी नहीं हो हे रे पगली। त कइसे दू ठन लइका हे कहिथस फेर? वो लइका थोड़े कथंव। त काला कहिथस? ओ घेंटा ल कहत हंव। आई। दू ठन माई हवय। हाँ, हाँ, एक ठन सांड़वा, एक ठन माई। अउ पीला कबे त आगी लगत हे कोठा। भगवान कसम, तें हाँसथस, सुन ना। हाँ। एक ठन बात मोला मया लागे लगिस रे बहिरी। भगवान कसम मितान, एला जब ले देखे हंव ना तब सुन ना। महूँ ला तोला ना। अतके पर मया करत रहे। महूँ तोला जतका बेर देखे हंव ततका बेर ले ना। भगवान कसम। सुन ना। गई मान महूँ ला। मीठी लबरी मोला माया म फंसाए तैं। माँ कसम वो झूठ नहीं बोला। सही कहा था। मीठी लबरी मोला माया म फंसाए तैं। काहे तोर इरादा वो मोला वो मितान के फरमाइश हे, अउ मैं ज्यादा भी नहीं रहूं काबर, अगर टूरी जाके तो दाई बाबू ल बता दिही ना, हाँ। बात गड़बड़ा जाही, मैं काली जुवार आहूँ। हाँ भाई, ये रद्दा में रोज आना जाना रथे मोर, तोला बता देथंव। सुन ना। हाँ। आबे ना, ते में चिल्ला ले। माँ कसम भारी मया लगल हे, मितान को बताबे। कारी ओ। माँ कसम मितान। कारी ओ। तोर मया जीव लेवा। सही कहा था। भगवान कसम। कारी ओ। तोर मया जीव लेवा हो। कारी ओ, तोर मया जीव लेवा हो। मया के मोहनी खवाबी, पीरा होगे ना। मया के मोहनी खवाबी, पीरा होगे ना। ए, माँ कसम वो, ऐसा नहीं देख रहे हो। टूरी वो, तोर मया जीव लेवा होगे ना। ए, कारी वो, तोर मया जीव लेवा होगे ना। ए, कारी वो, तोर मया जीव लेवा होगे ना। ए, कारी वो। भगवान कसम, वो टूरी कहूँ आही ना, बात बिगड़ जही, मैं काली जुवार आहूँ। ये काम कर, मैं जावत हूँ। महूँ ओइसनेच कहत रहेंव। काली चिल्ला लेबे, हैं? ए! चल, काबर घर कोती जाना चाहिए, काबर खेती खार में देखे लगथे। आय, सुनथस, ए ठोकरे। आय, काय? लइका मन पढ़त लिखत हे मस्त अपन। हाँ, वो पढ़त लिखत हवे। पेपर दिलाय ल गे हे। हाँ, पेपर दिलाय ल गे हे। हाँ। कहत लगा वो गांव के ठाकुर के बेटी। हाँ। आय? हाँ। इहन तो हमर इज्जत राखे हो। सुनथस। हाँ। अदी लइका मन पढ़ लिख के घर म रहेल कहिबे। हमें का कहत रे सुनथस। कोटवार भाई कहूँ रथिस। हाँ। होही त दू शब्द गोठिया लेथे कहत रहे। ले ना, काय गोठिया ले ना हो। ए बुद्धू। हाँ। हाँ, कइसे भइया? सुनथस रे? हाँ भइया। कतका बड़े सौभाग्य के बात हे। आय। आज हमर गांव कतका बड़े गणेश मढ़ाहन त सबला सुहावत हे। सुहात हे, सुहात हे। हैं? मैं मोर मन म आशा रहिसे, खेत खार मन ल घूम के आ जाथों कहिके, आगे घूम के। आय? मैं रायपुर जाथों भाई, ए डहार ते घर को देखबे कहत रहेंव। ठीक हे भइया। सुनथस गौंटनिन? हाँ, काय ठाकुर? मैं हा रायपुर जावत हंव। तैं रायपुर जात हस? हाँ। यदि कुछ काम हे गांव के, त लइका मन बर कहीं मंगाय ल होही, त मोला मंगा लेते। देख तो, मोर में तो सरी चीज हे, लइका ले का पूछ लहूं। तोर पापा ह जात हे हाँ। रायपुर। काय खंगे होही, बता दे बेटी, अइसे कहिके। ठीक हे, पूछ ले का। ये गंगा। आई, ये दाई। तब ना। काय दाई? पाँव परत। खुशी रहा बेटी। आगे पेपर देवा के बेटी? हैं? पेपर देवा के आगे हो? आगे हाँ, बहुत समय हो गया, आगे हाँ। पेपर देवा नहीं गई थे, बड़े पेपर देवा बर गए। हाँ, अपन ह नहीं पढ़ा दाई। हाँ? अपन ह नहीं पढ़ा, अउ मोला देख का कहत हे। ते मोर मैं जानत हंव बेटी, ते तो एकर ले जादा सज्ञान होबे तइसे। अउ वो बूता करे के डर में। एकदम दिमाग लगा के, ये तो खाली सो ईमान। अब देख कइसे सारी करत हे। त तोरो पारी आता त गोठिया डर ना। नहीं गोठिया बे। गोठिया डर। नहीं गोठिया। काबर गोठिया हूँ? ये टूरी के बात ला तेला समझत, मोर बात ला ते हे करथस। हम पढ़थन, हम अच्छा पढ़थन। सुन ना बेटी, काबर अइसन होथे बेटी? देख ना। आय? सदा सुख रहो अपन घर में बेटी, पढ़े लिखे। बाबू, हमला जब पाते तब अइसना कहते थे। ये टूरी के बात ला। हाँ, नहीं, नहीं बेटी, नहीं, नहीं, नहीं। कहाँ बेटी? काबर? मोर आँखी का काजर, मोर हीरा बेटी अस, नहीं कहाँ बेटी तोला? नहीं कहाँ? सुनो, सुनो, सुनो। कहाँ लाला, नहीं कहाँ? नहीं कहाँ बेटी? ते काहे नहीं जाला? रोगहा के बाड़ी वाले आरी त टूरी कतका ये करा दिस तेरा। छोड़ ना बेटी, लइका जा। हाँ, ये तोर बाबूजी ह रायपुर जाथे बेटी, कहीं मंगाना होही त मंगा ला। कहाँ जाथे? रायपुर जाथे, काबर उहाँ मीटिंग हवे। हाँ? त ये जावत हे, मोला पूछिस हवय। कहीं मंगाबे का गौंटनिन अइसे कहिके, मोर में तो सब चीज हे गा, लइका मन के काय खंगे होही त, मैं लइका मन ला पूछ ला के। टूरी पूछ। एखर बर कहीं नहीं लगा दाई। ए बाबू। हाँ बेटी। मोर बर एक ठन चश्मा ला लेते का, इसने वाला अच्छा बना के। पढ़त लिखत होबे त तोर आँखी कमजोरी होथे बेटी, तोर बर चश्मा भी ला लूँ मैं। हाँ। ला लेबे बाबू। हाँ। अउ टूरी के ना, हाँ। सब चीज हवा कहिसे, कहीं नहीं लगा कहिसे देख दीदी। बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी। हाँ। इही मेर के बात हे। हाँ। ये टूरी के हाथ मोल देख। ले बेटी, झगरा मत हो करो बेटी। इही मेर के बात हे, टूरी के हाथ हे। त ते मोर काबर चारी करथस? तब मोले छोड़े त तो मारहूँ नहीं। ले, ले। ते काबर चारी झगरा मत हो करो बेटी। मोला गारी खवाथे। वो बड़े बहनी बात ल माने कर बेटी, एक तरीके में एकदम हे। त हमार तो देख ना कइसे गारी खवात, अब अपन एक काम करो। हाँ, तुम पढ़े लिखे में ध्यान देवो, अउ मैं जावत हँव बेटी, तुँहर बर कुछु न कुछु धर के मैं आ जाहूँ। हाँ बाबूजी। ठीक हे बेटी? हाँ। हाँ। आही ततका बेर अउ रो लेबे करी। नहीं बेटी, नहीं, नहीं। हाँ, कथे ता हो जाथे। सुनथस, ए गंगा के माँ। हाँ, काय गंगा के पापा? एक काम कर। हाँ। वो जूता ले रहे ना, तो जूता ला, मैं रायपुर जाहूँ। हाँ, ओला तो अलमारी में धो के धरे हँव। हाँ, जल्दी ले, मैं लावत हँव, जल्दी कर। जल्दी ला। चल, वो जावत हे काबर? डिप्टी हे बहिनी। हव भइया, डिप्टी हे गा। ई सियान मत बने कथे। अही, काली चले ही सवाय। अब एक दिन पहिरे हवा, वो धो के इम धरे हव, कोन मेर मढ़ा बारे में हे, ते आली में धरे हव। ए गंगा के माँ। ए गंगा के पापा। हाँ। ते कते डहा तिरिया डरे सो, मैं तीन धोक धर रहे हैं। सुनथस गंगा के माँ। हाँ। जूता ला के मैं परसी मढ़ाथंव। हाँ, तोला मांजना तोर काम हे। हाँ, वो ते परसी मढ़ा। हाँ। पूरा सुघर धो धुआ के, तेन मेर जूता चप्पल रखथे, तेन मेर रखे रहे हूँ। काली जुआर मैं जूता लेके ला हंव, तुरंत धो के कोन मेर तिरिया, ते ला पहिली, फट ले जा चप्पल जूता ला। मैं खोज डरे हंव, नहीं मिलत हवे। कइसे? नहीं मिलत हे? हाँ, हाँ। होते सियान सामरथ के समय म कोनो मेर मढ़ा डरबे। अउ सुरता कर। ले ना, वो एक बार खोज के आत हंव। ये दे दतके म मढ़ा रहे हंव बहिनी मन। देख तो। गंगा के पापा। हाँ। नहीं मिलत हे वो। नहीं मिलत हे? हाँ। नहीं मिलत हे, कोनो मेर मढ़ाय रबे, एक आध ठो चप्पल होही तेन ला ला। पुराना जाबे ना, कहूँ लइका मन तीर आय होही त लइका ला फुसला एक भाखा। पुराना जूता ला पहिर जा। मैं मोर जाए के बाद देख तो वो, कहाँ लगा के गाँव के गौठिया ते का पुराना ल पहिर के जाबे हो? अरे होथे, सब ला पहिरे लगथे, पुराना जूता ला मैं पहिर के जावत हँव, ते खोजत रहिबे ओला। कथे, बाबू ह कहत हवय। का कहत हे ओ? ओह जाहूँ रईपुर कहत हवय। काय मंगाय तें हा? मैं चश्मा मंगाय हँव। कस्तूरी, ते चश्मा मंगाय हस? त कब ले तोर आँखी नइ दिखाय? आँखी दिखथे, फैशन हे आजकल। आय? का? त हम तो लगाबो त तोर काय जाथे कहिथँव दीदी? वइसे नइ कहाँ बहिनी, जिए मरे में दूनों बहिनी हावन। हव। आय? ते चश्मा मंगाय हस, कम से कम बाबू के स्थिति ल देख के ना कहीं बात ला बोलते, भले हमन गाँव के गौंटिया अन, चीज वाले अन। हवन, गौंटिया के बेटी अन हम। त गौंटिया के बेटी ह, ततेक धान म नइ रोवय। त काय हो गे कहिथँव दीदी? काय कहना चाहत हस मोला बता। ले चल दाई, ते चल घर म। मैं जात हँव, बनिहार खोजे बर जात हँव, ते चल घर म चल। काबर? मोर ददा रईपुर जाथे, मैं बनिहार खोजे बर जात हँव। ले जा। हाँ? ले जा। आई गोड़ म रईपुर शहर के बिछिया, जोगन के सजम के टिकुलिया, आनी बानी के रूप सजा के तोला ले देख ले, जब जब आथँव मैं हा, तब तब ए कोटवन्निन घर म नइ रहय। भगवान जाने कहाँ मुड़ में राख नाक निकले रथे। ए कोटवन्निन वो! ए कोटवन्निन! ए, आ ले ले रे। कभू आहूँ घर म, घर म जब जब आथँव तब तब ते नइ रहस। ते आ ले ले। तोर मजा ल मैं बतात हँव। अरे, कोनो बेर तो रथिस घर म गा, हैं? जब आथँव मैं हा तब घरेच म नइ रहय। भगवान जाने काखर घर जाथे। ये कोटवारिन ला चेत नइ हे काया। कोटवारिन ला चेत नइ हे काया, कोटवारिन ला चेत ए कोटवारिन वो, ते आ ले ले रे, ते घर म त भला। ऐ करत हावय ए कोटवारिन, ए कोटवारिन, ऐ करत हावय ए कोटवारिन। बने रथंव। कभू घर म रथे आथंव त। आ तैं घर म पहिली। ए का कहत हे, धीरज हा? लइका मन ते लइका मन, साले मन काखर घर रथे। आवत हंव, चिंता मत कर, फेर का करबे, धीरज घेर के राखे हे। ए बुधिया। धीरज घेर के राखे हे बइहा। आ ले ले, आ पहिली आ के घर म। आ धीरज का कथे? का कथे? भाजी टोरे ला आबे वो। ये साले ओखर बात ला मान के भाजी टोरे ल जात हे। अउ मया देहे ला आबे। आ मोरे गाँव के ओनहारी, मोरे गाँव के ओनहारी। ए कोटवार, मोला धीरज कहत रहिस मत जा जोड़ी के। अब का करबे, मोर कोटवार हवय कहिके संग म आ गे हंव। अरे साले, अब मोर का होही रे? हैं? कोन रे? कोन का कहत? कोन का कहत? कोन ओ साले? ओ धीरज कहाँ हे, धीरज? अब का का बतावंव? सपटे रहिबो कुआं बारी म, पीरा के ओनहारी म, मया मिला लेबो, चोंच म चोंच मिला लेबो रे दो। अब भाई के कोटवार तो नइ चलय, ईमान धीरज के चलथे। ए रे, ए बता। का ए? मैं जब आथंव घर म ते कहाँ जा रखत रे? का करबे ओ ईमान, ईमान भी, ए धीरज ह मोला ना छोड़े नइ भात रहिसे। अब का करबे, मोर कोटवार ह हवय के दौड़त ह। साले, मैं ह अतका लेवत देवत हंव, तेन गय, कदे मेरो धीरज के अंग संग लगत हे साले। कस रे, का कमी करे हंव तोर बर जेन म धीरज संग ते संग धर? अब कुछू कमी नइ करे हंव तभो ले मया दुलार त आय। ए, मया दुलार हे, हैं? साड़ी, नया साड़ी लेके हे, साड़ी ले नया। हैं? करधन लेके हे त करधन ले। अउ का चाही तोला? ते ह अपन रिश्ते नइ जाने का ले तो दाई बहिनी कथे, भाई ए तेन ला कथे, बहिनी ए तेन ला कथे, का ए तेन ला। अउ त मोर बर का हवे, तोर भाई ल डउका बना ले। शरम नइ लगी? आ जिनगी भर तोला छोड़ंव नहीं वो। जिनगी भर तोला छोड़ंव नहीं वो। लगा सरकारी। आ मया देहे बर आबे वो, आ पीरित बांटे ला आबे ना, मोरे गाँव के वो। एखरे सेती कथंव कोटवारनीन। हाँ। अब मोर कोई रोले नइ हे दादा। वो कहाँ धीरज संग संग लगत हे। अब मोला कइसे लगथे तेला मैं जानहूँ। ए कोटवारनीन। ये गाँव के मन बताही घला। कतका बेर के कोटवार निकले रहिथे वो चिल्ला ला। ओ कहाँ कहिबे बेंगारसी ल कहिबे, कहाँ जैतपुरी ल कहिबे, कहाँ कवर्धा ल कहिबे। ए देखत रहिबो, हमर बने रहा धीरज। हाँ, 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 हाँ। अरे धीरज तोला बताहूँ मैं, एकरे सेती कथंव कोटवारनीन। ऐ सपना म वो, ईमान से, ऐ सपना म वो, सुरता में ना, सपना म वो, सुरता में ना, तही समा मोर नैना मा, नैना मा, नैना मा। ए मन चला बिगड़ गे गा, राजा तो। ए जगह बता दे, ओही जगह मया के बात बतलाहूं। आए कुर्मी बिगड़ गे रे। ए, का होगे तोला, काबर बलाथस ओ मोला? अतेक जरूरी तोर का होगे हवय? कस हो? हाँ? मैं तोला ए कथंव। का कहिथस? गाँव में का होवत हे? हाँ? का जात हे? तेला ते का जानबे रे पगली? हाँ? गाँव के कोटवारी करत हस, सब मोला पता हे। काय पता हे, का हे तोला, का हे बताथस, बता तो। ओ टूरी ओ। काय ओ? ओ टूरी। कोन टूरी ओ? दाऊ के बेटी के बात हे वो। हाँ, दाऊ के बेटी का कहाय? ओ छोटे टूरी। कइसे कहाय? अरे काला कहिबे वो। बता तो। तोर मेर बता, भगवान कसम हो। बता ना। ओ देवार टूरा सन वो। हाँ। ए दादा, लुटुर पुटुर, लुटुर पुटुर करे वो। मोला तो टूरा दे आँखी मारत हे। कते टूरा हो, कते टूरा साले? झिक, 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 कराई दे। न वो, मोला काबर कोनो आँखी नहीं मारे, तोला काबर मारथे? अब मटक मटक के तोरे रेंगना वो मोती डरे हो सबोला। अब मटक मटक के तोरे रेंगना मोती डरे हो सबोला। कारी वो तोरे माया मा वो लागे वो पगली। करिया तोरे नैना ना भो लागे रे संगवारी। पगली ओ, तोरे नैना ना भो लागे रे संगवारी। ले बता, काबर चिल्लात हे, मार ले नरी चीर चीर के चिल्लात। कस वो? तू दुख के कइसे नहीं चिचियाहूँ तोला? हाँ? मैं जब जब आथंव ते घर में रहस नहीं, त मोर दुख, मोर तकलीफ मोला कइसे लगत हे मोर जी हा? का कहिबे गा? जानत हस तो। दू ठन गुड्डू, दू ठन नोनी, नान नान गा, 4 महीना घला नहीं कटा बारी बियानो। नान नान हवा पोसत पालत। अरे, ओखरे सेती कहे रे तोला, चल वो चल, कटवा बोंगवा ले। हाँ, कहीं पोसा सकता। ले, गांड खरही अब। कहीं नहीं पोसत हस, ऊपर वाले भगवान ह पोसत हे। देख दिमाग ला लगा। अरे ऊपर वाले भगवान पोसत हे त फोकट म मुंह मार के नहीं होई। कमाथन त होवत हे। कइसे? कमात, दुनिया ह कमात हे, दुनिया कमात। ओइसने, ओ दरी ओइसने कहि दिस। काय ले हे तो? मैं मंगाहत नहीं, मैं लइका बर लांव, तोर बर लांव रे। त कइसे नहीं लाबे हो? लइका बर लाबे, मोरो बर लाबे, कते कते खेती हवा कोटवारी जमीन। अरे, का गलती करे? अरे, हजार जब जब होथे। हे, मारत हे, मार लाल के, अउ लाल बे मोर बर ठर्रा। ओ दरी ला एक ठे साड़ी, एक एक ठन बलत ला, सब मोर मइके के, सब मोर मइके के का। कइसे नहीं कहिबे गा? कदे हे तोर मइके के? हमर सब हमर मइके। हाँ, त एला मैं हला है, तुम नहीं तेला बता। ओला हन हमर मइके के। ले, साले मैं 2500 के साड़ी ले हतन के मइके के। अउ ये कहाँ के रे? हमर मइके के। हाँ। अब ये चूरी कहाँ के? हमार मइके के। ये गला के हार ह कोन ले हे? हमार मइके के। हाँ, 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 तोर मइके के। अब कस वो? हाँ। अउ मझला टूरा कहाँ के? हमार मइके के। तभे कथंव साले ला। ये टूरा हा जब जब होथे साले मोर बर। हाँ? फालतू, ये कइसे साले चिड़चिड़ाथे कथंव। तभे साले मोर सही नइ दिखय, अपन ममा कस दिखथे। अउ वो बड़े टूरा सुघर बोलथे, अउ वो छोटे मंझला टूरा हे ना, चिड़चिड़ चिड़चिड़ करथे। ओ चिड़चिड़ हे ओखर ममा ह, साले अपन सही गोबर्रा साले ह मोर लइका ल बिगाड़ दिस। काय? नहीं हो, ओइसन मत कही। अब कहत कहत म सल्लुक म जीभ पलट गिस, बस। मइके के कही कही। ओइसन मत कही। हाँ, तो वही बात नहीं बताथे साफ साफ। चार के सियान के आगू मा मार बोल के आगे हस, तोला कइसे समझावां? मार लोंग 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 मार, अंगना के अंगना चल दे हस। ये टूरा ल मैं बार बार समझाएंव, नहीं माने, ईमान डंडन दे दे पीछे लगथे। ओखरे बात ला तोला बता दंव कि ओखरे बर बलाए हंव रे पगली। हाँ? हव। वो टूरी, छोटे टूरी वो। हाँ? वो देवार संग तोर मेर बतात हंव, मैं बताए घला नहीं हंव। तोला काय होगे तो, ते चुपे कर रहा, अपन मन काही होही। काही होय? महूं ह कथंव भई, मैं कथंव बता दंव। अतका कस ला जानत रहे, तिहन नहीं बताए कोटवार के, तहीं ह मोला कथे। ले त ओ, अतके भला गोठिया ले, अउ टाइम ह होवत हे, मैं घर कोती जात हंव, लइका मन केव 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 कहत हे, अउ का कथे बतावंव? जात हंव, मया घला लगथे, एकर तीर म आथंव, मया लगथे, अउ धीरे तीर म जाथंव, त मया लगथे। ओखरे सेती मैं कहांव, वो टूरी ला, तोर बहिनी ला, हाँ। या ला सारी तीर में थोके, या ला सारी तीर में थोके, झन जा मोर ले दुरिहा मा। काबर भाटो। भाई के ओ, अतके धुले मया राख, मैं जावत हंव। जा, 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 जा। जात हंव। जा ना। लइका मन रोवत होही। ए लगे रहिथे दीवाना गा तोरो बरे मोरो मन लगे रहिथे। ए ले रे। आमा लगा ले ओरी कोरी गाज मारेंगे कन्हैया का। आमा लगा ले ओरी कोरी गाज मारेंगे कन्हैया का। ए जामा जोड़ी पगली का भइगे, ए जामा जोड़ी पगला का भइगे। लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मन। ये लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, लगे रहिथे। ये लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, लगे रहिथे। ये लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, लगे रहिथे। चल गा। अरे रायपुर जाहूं कहिके निकले हंव, काबर घर ले निकल गे हंव। आय, अब कोटवार में मुलाकात करना चाहिए। अरे कोटवार घर डहर जाबे त का, उमन डेग लगा हे के बॉक्स लगा हे के, अरे गणेश मढ़ावे त स्पीकर लगा हे, फटर फटर ओखर घर में बाजत हे। रे बुद्धू। कइसे भाई? मोरे हाथ में तुंहर घर के स्पीकर कइसे बंद हो गे? पंचर हो गे? हाँ, कइसे भइया? सुन ना। हाँ। तुंहर घर में का बाजत रहिसे कथों रे? अरे, कस भइया, मोहल्ला मोहल्ला में गणेश माड़े हे। हाँ। आय, अपन अपन ले पराभित मड़ा हे। मैं कोटबन्नी ल केहेंव, भाई जब वो कहाँ मड़ाबो? हाँ। मड़ा लेना, लइका मन ह नान नान लइका ओखर घर जात रथे, वो मोहल्ला में जाथे, वो मोहल्ला में अपन घरे में उसाल होही। अच्छा। अइसे कि तो उही में डीजे का गा? सही बात हे, सही बात हे। भइया, माइक वाले सेल खतम होत हे, सेल के व्यवस्था करे के कोशिश करे। सुन। ठीक हे, मैं रायपुर जावत हंव भाई। हाँ। तैं ह ना, गाँव कोती संभाल के रखबे, मैं रायपुर जावत हंव। ले ठीक हे भइया, हाँ। हाँ। सुन तो ले मास्टर। काय जी? सुन ना। चल शहर जाबो रे संगी। गंवई ल छोड़ के चल शहर जाबो। शहर जाबो गा भइया, गंवई ल छोड़ के चल शहर जाबो। शहर जाबो रे संगी, गंवई ल छोड़ के चल। अइसन संगी साथी, अइसन संगी साथी कहाँ पाबो, कहाँ पाबो? चल शहर जाबो रे भइया, गंवई ल छोड़ के चल शहर जाबो। शहर जाबो रे भइया, गंवई ल छोड़ के चल शहर जाबो। रोज कथों डहर के चार ठन घेंटी नइ दिखत हे दाऊ। ओ देखे तो बर दादा घेंटी ले दू चार ठन। कोनो दिया तोर डिम्मान जाले, कोनो दिया हेरा। कोनो दिया तोर डिम्मान जाले, कोनो दिया हेरा। कोनो दिया तोर मरती बरत हे, दिया दरबार। सूरज दिया दिन मन जाले, चंदा दिया हो रात। ए, सूरज दिया दिन मन जाले, चंदा दिया हो रात। मरती दिया तेरे दरबारी। घेंटी के पता नइ चलत हे दादा। का बतावँव मैं, ओकर घेंटी रोड में पा जातेंव। अउ गाँव वासी कहिके नरवा रद्दा बाट में ढील देंव। आज चार ठा घेंटी नइ आय, कोन बेईमान पकड़ के राखिस होही, भगवान जाने। यही रस्ता ल जावत हँव, खेती बारी देखत हँव, काबर मैं रायपुर जाय बर निकले हँव। ए दोनों पार के खेत ह मोर ए रोड के, ए बधिया चर चर के मोर खेत ला पूरा नुकसान कर दे। रे! ए काखर बधिया रे? कहाँ हे मंडल? ए खेत म निगे ते। राम राम दाऊ, राम राम। रामे राम हे। राम राम दाऊ। ए काखर बधिया ए? ए मालिक, ये जो बधिया ल खोजत आवत हँव मैं। अउ चार दिन होगे दादा घर नइ गे हे। ईमान तोला बता, झूठ नइ बोलँव मैं। साले एक भाखा बोलबे ते 10 भाखा बोलथे। वो देवार के जात भाई, चार बात कहबे त आठ बात बोलथे। ए! ओए। ये तोर बाप के खेत रे। अरे दादा, बाप के खेत ला झन उठा। बाप के खेत, तोर बाप के रोड हे का? अबे मोर खेत रोड हे। ओए, अरे, अरे, राव रवि बाबू, तोला कोन पूछत हे गाँव के मंडल तब? अरे गाँव के ठाकुर अउ राजा ठाकुर। ठाकुर जानत हँव। रे, हाँ। ये बधिया लेग। ओ, दुधरू देवार के सिर नीचे नइ होय बाबू, बतात हँव। अरे। बधिया लेग त तोर धान पान ला अगर चरत होही ना, त बता ना जी, तोर भर्ती भरे बर तैयार। कइसे बाबा? सही बात आय। अरे। आय। ते मोर में मार खाय ल मत लगे रे बाबू। त का, कइसे मार देबे का? ते अपन बधिया ल हरवा चल। ओ, आज के दिन में बाबू कइसनो गोठिया तब बड़े बड़े कलेक्टर मन डरावत हे दुधरू देवार तोला। निकल। ए, ऊंचा आवाज में बात मत करबे, तोला बता देथँव। अउ का करबे रे? बोले। का करबे रे? ए, बाबू ते सोचे नइ हे, तोर बहुत कुछ कर डारथँव मैं। ए। का कर लेबे रे? बोले। हाँ? तैं देखे नइ हे, तेला देखा देहूँ। बे। बोले। अपन औकात में रबे देवार। औकात में रहूँ। मैं जावत हँव, मोला झगड़ा करत हे तेरा अड्डा में। साले कुकुर बिलाई का रहा? काम देथे लेकिन तोर आड़े काटे। त मैं तोला कुकुर बिलाई लगथँव का? अबे। अच्छा, तोर कुकुर बिलाई रद्दा ल देखात हँव बाबू। ये तोर बाप के रोड नो हे? वो तोर देवे बदे तोर बाप के रोड सरकारी रोड हे। का बात कर सकत हे? अगर ज्यादा टेंशन लेबे, आवाज गाँव के गौंटिया बाबू। का करबे बे? अगर कॉल नइ करथँव देख। ए देवार जात हस? हाँ। मरते हाँ। तैं गौंटिया जात हस? हाँ। तैं गौंटिया के लाइन मारा दादा, तोर पाँव परत हँव। काबर? ए तोर बाप। अगर कहूँ दुधरू देवार बिगड़ गे, जान ले, महेश गौंटिया बिगड़ गे। ए ठाकुर। पक्का, पक्का बतावत हँव। दे देवार। ओ। वाला ठाकुर। आय? हाँ। कहूँ एक आध दू ठन घेंटी घेंटा ल हमर घर में कर दिही, हमर जात ह बिगड़ जाही वो। सही बात हे। आय? लेकिन ये साले देवार ह, अच्छा। दोनों पार के खेती चरावत हे। ओ, बधिया बाबू खेती धान कोदो चरथे दाई देखे हो, बरहा मन चरथे डोंगरी के। ए! का बात हे? ते अपन निकलबे तू। ए, तैं नइ सके तोर भाई ले बला ले। मैं जात हँव, अगर कहूँ, सुन ले मोर बात ला, ध्यान लगा के। ते जा। हाँ, करबे। गौंटनी जाहूँ, सुन ले, लेकिन तोर गौंटिया। का करबे बे? अच्छा। गौंटिया ते मत नहीं कर। मारू कान पर। काला मार देबे। मारने वाला गजब देखे बाबू। अगर देख ले बाबा, एक टूरी चार दिन लूट लूट करे। भगवान कसम अगर नहीं बिगाड़ दो साले दुधरू देवार मत कबे। अरे मोर का बिगाड़ रे? तोर का नहीं बिगाड़? अरे निकल। अरे, आज के बाद भगवान कसम पार के जाओ। अरे रे, रे साले ते। कोन हे? ते देखे कहाँ बाबू तोर जात ला बिगाड़हूँ, अउ चार ठन घेंटी लुटाहूँ, तो तू ही बिगाड़हूँ साले। वो गौंटिया बने हस रे, देखथँव तोर, हाँ। ईल में डरात रहे दाऊ। सुन ना। देवार टन सका जन मत अरे, लगे। ओखर बात ला कहे के बात हे, ओखर टेंशन मत पाल। हमर लइका मन पढ़े लिखे, मैं जात हँव रायपुर, मैं निकल जात हँव। हाँ जी। ले जा। एला पसंद करबे का गजाला, ओला पसंद करबे ना। एला पसंद करबे का। चला भाई, काबर के मैं ह तो ओ मंडल संग झगड़ा हो के आय हंव, अउ महूं टूरी ले वादा कर डारे हंव। अइसे रूप में जांव त के हो, मोला जानय मत। काबर के ओ टूरी ल बिगाड़ के बिल्कुल लाहूं, अउ ओखर मया महूं हा। महूं एकदम तरसत हंव, अहू तरसत होही। अउ मोर गजाला रे, अउ तोर बर छूटे परान। मोर गजाला रे, तोर बर छूटे परान। गजाला रे, तोर बर छूटे परान। गजाला रे, तोर बर छूटे परान। अंदर चला रे, आगी माता सुर चला रे, करे हो मंगला। मोर गजाला रे, तोर बर छूटे परान। मोर गजाला रे, तोर बर छूटे परान। ए बे, जांव काबर के आगे घलो, अगर कोटवार कहूं मिल जातिस ना, मजा आ जातिस राम। कोटवार ला गली उली में पा जातेंव ना, तब फेर ना मोर काम ह जम जातिस। काबर ओकर घर तक जातेंव, जाए नहीं, ओकर घर ला देखेंव, सब ला देखेंव, लेकिन कोटवार ला पा जातेंव रद्दा मा। चल, चल, हाँ, पहुंच घलो। या, कोटवार ला पाहूं कथंव, पैठा म बइठे बइठे साले उंघात हे। देखत हस गा? अरे ददा रे, चिल्लाए निकले, सुन का करे निकले ददा? अउ अइसे उंघात नहीं। काबर? मैं जाहूं ना, अलवा जलवा बन के नहीं जांव भाई। कलेक्टर, ईमान, कलेक्टर कहूं ना, थोकन इज्जत करही। नहीं, पहिली कोटवार इहां जाने। ए कोटवार! एव! दू चार दिन होगे का भाई गा नहीं सुते हे। ए कोटवार! निकल बे! ए कोटवार! निकल दबा हे साले महूं ला। अरे कोटवार! निकल! तभे ल कहिथंव, मैं धीरज बर जहां, ए कोटवार बहुते चुरचुरा हवय। अब कोन हे, कोन हे? कलेक्टर हे, धुन कोन हे? का पता? अउ एला चिल्लात हवे। अउ एहा तेला एक घोड़ा, घोड़ा ना। सवन नहीं दा साले। हैं? एक कनिक नींद ले पर। का हो? काबर चिल्ला करथा सवन नहीं दा? अब कलेक्टर आहे, धुन पुलिस आहे, धुन कुछ सरपंच आहे, मार कोटवार, कोटवार का चिल्लावत हे वो। कोटवार! मार घोड़र, घोड़र नींद ह बाजत हवय। अरे कोटवार। कैसे सर? ए मेरा, तोला 10 बार होगे चिल्लावत हंव। गांव कोटवारी करथस के घर में घुसर चल बे। 10 12 गांव? एकरे दिन तोला गांव कोटवार रखे का? हैं? कौन है सर आप, कौन है? मैं कलेक्टर। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कलेक्टर साहब, हाँ। हाँ सर। आओ। कैसे सर? हैं? अरे, ज्यादा बुगुर भैया करेगा, साले तोर नौकरी खा कलेक्टर हो कथे साले गोबर्रा हा। दुनिया ह भात बासी खाथे ते नौकरी खाहूं। अबे! जेन पूछत हंव, ओला शॉर्टकट बता। बोलो न सर, बोलो। अरे कोटवार, कोटवारी कतेक दिन होगे तोला करत? मोला सर। अबे! अतका झन आदमी आय हन, मोला धर खान ल धर के गोठियात। प्यार से बतात हंव सर, हाँ, प्यार से। प्यार से बता ना, प्यार से पूछत हंव। कतेक दिन होगे कोटवारी करत? मोर ददा करिस। हाँ, हाँ। मोर बबा करिस। हाँ, हाँ। बबा के ददा करिस। हाँ, हाँ। ददा के ददा करिस। हाँ, अच्छा। ददा के ददा करिस। अभी तोला कोन कोटवार बनाइस रे? अभी तोला कोन कोटवार बनाइस? हमर सास बनाइस सर। साले मोर सास बनाइस कथे, देखत हे। तोर सास बनाइस हे? हाँ। बस, सास, सासन बना हे। शासन के मोर मेरा। हाँ। सुन ना, बात अइसे कोटवार। ये मंडल इहाँ लड़की सुनेस करे। ओखर बर त दिलदास रहना सर, मोर रहत साला लग करो। अतका जड़ आदमी कुछ समझे कर। हवय सर। हवय ना? हवय। वही बात ल ना सुने हो ना? दू झन हे सर। दू झन हे ना? हाँ, हाँ, हाँ। त ओखर इहाँ संपर्क करवा देते कहत रहे मोला। अरे ओखरे बर मोला दाऊ हा कब के खबर दे हे। हाँ, हाँ। अरे कोटवार, हाँ, हाँ। कहीं हाँ, हाँ। कोई भी मिल जाए, हाँ, हाँ। अधिकारी कर्मचारी जेन भी मोरो लइका पढ़े हे कि हाँ ठीक हे, हाँ। ओखर बर त दिलदास रहा, कई किसम के अधिकारी आत रथे के हाँ, सही बात हे। हाँ। अउ काबर कोटवारी ह पहिली आथे, है नहीं? ए, एक काम कर। मैं तुरंत लेग देथंव सर, चल एक काम कर, चल निकलथन, चल। चल, चल। ज्यादा टाइम नहीं करन, चल, जल्दी चल। ए कोटवार, सुन ना। कैसे सर? मोर बात ला सुन ले। कहाँ ले आना रे? हम कहाँ ले जाना रे? या ना बैठ तो ले ले, मजा ले ले। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, आना बैठ ले, मजा ले, बड़ी भाई। कहाँ ले जाना, आना बैठ ले। कोटवार, आगे ना? आगे, आगे। चल। मैं आवाज देत हूँ। एक काम कर, हाँ, बिल्कुल बुला ले। ए भौजी वो! ए गौठलिन भौजी। ये दे देख ले, कोटवार के आवाज आवत हे, फेर एकर का खंग बहिनी? ए भौजी। आई बाबू। का भौजी? कदीर महादेव बाप रे बाबू। खुशी रह भौजी, खुशी रहो, तोर चूरी अमर रहे। ए भैया मोला बोले रहिस हे भौजी। का बात अरे बोले कोटवार, बाबू? लइका मन हो गए सगियान, कई किसम के अधिकारी कर्मचारी आत रथे। आय, लइका मन के शादी करे के लायक हो गए रे, पता कर रबे किहिस हे, एक झन पाए हंव। लइका पाए बाबू? हाँ, हाँ, हाँ। देख तो बाबू, तहीं तो सियान हस हमर घर के गा। आय, तोर भैया तो चार जगह के अवइया जवइया, अउ तहूँ आज कोन मेर आथस, कोन मेर जाथस, ते असा सोर वो संगे बुला ले हमें डायरेक्ट। ले बने करे बाबू, तोर भैया मैं बुलावत हंव। बला, बला। ये गंगा के पापा, ये गंगा के पापा। ए गोलू बाबू, मोरो से नहीं सुना। ले, आवत हे बाबू, आवत हे। ए भैया गो, अनबोलनी हो गे जइया मोर, काबर रिसाए हव। अनबोलनी हो गे जइया मोर, काबर रिसाए हो गे जइया मोर, काबर रिसाए हव। हो गे। हेलो। अले बोलने हो गे। ये गंगा के बाबू। हाँ, कइसे जमुना के माँ? ये दे कोटवार बाबू आहे। का कहिथे? काहीं गोठियारेस का बाबू करा? हाँ, हाँ, गोठियारे, हाँ। ये दे बाहर म खड़े हवय भाई, जात ही पूछत हवे। खीरा ल मत खा भैया, खीरा ल मत खा। मानही त बने मिठाथे रे गुत्तुर गुत्तुर। भारे हस खीरा ला। अरे, धर। सुन ना। ए भैया। कैसे? ए, काबर खीरा ल खाए का? अरे खीरा ल खा दे, नरी ह बैठ के कथस का रे। ओकरे सेती मैं कहेंव, मत खा गा, मत खा। बने लगथे रे, बने लगथे। सुन ना। हाँ। तोर संग गोठियाय रहेंव, तो कोनो मेर के सगा पहुना मिलिस का? आय, ओखरे पर आवाज दे हंव मैं तो। ऐसे का? हाँ, हवय, घर पर। कहाँ के सगा हे? बड़े ऑफिसर। कोन ऑफिसर हे रे? अरे तहसीलदार का। अय्या, मोर सपना के बात सही पूरा हो गे रे बुद्धू। तैं कहे रहे नहीं? हाँ, हाँ, हाँ। अरे अधिकारी कर्मचारी तोर मेर कई झन आत रथे रे। हाँ, हाँ, सही बात, हाँ। पूछही त बता देबे कहे त मैं संगे धर के ला ले हंव। ऐसे का? ठीक हे। देख तो ठाकुर, धन हमर बेटी मन के किस्मत, तेन बड़े बड़े सगा हमर घर आवत हे। मौका मौका नहीं हे भैया, चट मंगनी पट बिहाव कर दे। सही बात हे भाई। टेंशन मत पाल बाबू, काबर तोर सगा ला आए। अउ हमरो बेटी मन कोई कमी नहीं गा। मैं गाँव ला आवाज दे देथंव, हांका पार देथंव, झरा झर अपन घर ले खाही, अउ हम अरे, सगा ल तो पहिली मोला देखन दे, मन पसंद आथे तो नहीं भाई। हवय, हवय, देख ले, देख ले। बला। सर, ए सर, भांटा साग खाथस नहीं कथे। अरे, ज्यादा दूर नहीं, हाँ, ज्यादा झन चिल्ला। सामने म खड़े हंव, अतका बेर होगे तोला आ जाए बर। बलावत हे। आगे, हवय का घर म? जय राम, जय राम, जय राम, जय राम। कोन हे रे बुद्धू? इही हे। आप मन कोन हो भैया? मैं हा कलेक्टर साहब हंव। कलेक्टर? हाँ। लेक्टर। आप मन के डिप्टी कहाँ हे? अभी मोर डिप्टी हे, पहिली कहाँ रहिस हे? हाँ। बिलासपुर म रहिस हे। हाँ। अभी कवर्धा म आगे हंव। ऐसे? हाँ। तो आप मन हा कैसे हमारे यहाँ? बात ऐसे हे। हाली हाल म जशपुरी म रथे भैया। ए जशपुरी म हाली बात ऐसे हे गौंटिया, के तोर इहाँ लड़की सुने हंव। हाँ। काबर के महूँ ला कुछ शादी बिहाव के। हवय, हवय। है ना? मोर इहाँ दू झन लड़की हे। हाँ, हाँ, हाँ। देख, मैं दूनों लड़की ला पानी धरा के भेजत हंव। हाँ, हाँ। आप मन के मन पसंद आही, हाँ, हाँ। तेन ला बताओ। हाँ। ठीक हे, ठीक हे। बनथे ना, एको झन ला मत अरे कोटवार, अबे बैठे उठे के तो व्यवस्था कर बे। बैठे उठे के व्यवस्था कर ना। कुर्सी उर्सी ला ना। मार दे दे में। तो असले बढ़िया दिखतो कम हे। हाँ, ये दे बात हे गा। ये ठकुराइन। ये दे, वही चला मैं देखत रही, ये दे बात हे। कस रे कोटवार, भला हे का? मैं ही बैठ गे रे, ठाला मारे हे कहिके। न रे, मैं तोला पूछथंव रे, वो कलेक्टर बर कुर्सी दे हस, धुन तोर बर हे रे? ओला बैठ, बैठ के, बैठे नहीं तो मैं बैठे थे। ऐसे? सुनथस गौंटिन? हाँ, काहे गौंटिया? एक काम कर, दूनों लइका ल पानी धरा के भेज दे, कोन लइका ल मन पसंद करही, त पता चल जाही। ए, टूरी हो। टेंशन हाँ तो, हाँ तो लो। ए, गंगा। आहे। उही हा, उही आहे, उही हे वो। कोन आहे? उही हा। अउ गंगा कहाँ हे बेटी? ए गंगा। काय दाई? गंगा, ये दे पानी डाला बेटी, हमर घर सगा हे, तुमन पानी दे के आ जाओ, पाँव पर लो बेटी। सगा हे? हाँ, सगा हे बेटी। बताई, हाँ बेटी। ते हा सगा हे कहाथस, तोला हम कैसे पानी देबो? देख तो बेटी, तुमन हमर अपन कोरा के समाज ले रखेन बेटी। हमर दादा दाई जियत हन, कैसे पानी देबो? वैसे सगा नहीं बेटी। सुनथस बेटी? तुहर बर। वैसा न हो। कलेक्टर आके बता ना रे। कलेक्टर वो। अरे। अरे बुद्धू, ए बेटा, बोले ला से दुनिया रे। मत मान बेटी, तो को एकदम ही चाहिए हो। उमन सगा हे लइका देखे बर। लइका देखे बर? हाँ बेटी। ले दोनों बहिनी जा ना, तोला मन करही, तेला मन करही। हाँ, हाँ, ले बेटी जाओ। कलेक्टर हे। ठीक हे, सुन ना। कलेक्टर में नौकरी में हे दाई। छोटे नोनी ल भेज दे, पानी धरा के, बड़े नोनी हे, चाय धर के चल दे। हाँ। ले जा बेटी, तहीं, हाँ, ये ले। दे दाई जावत। आना दाई, पानी दे जाहूँ तो काय कहूँ? ये सगा पानी के पाँव पर कर लेबे। ओ हाँ, तुमन ला देखे ला आबे, मन पसंद कर लेबे। चश्मा हेर ले ना वो। ये का कही, कनवी हे का टूरी चश्मा लगा हे? हाँ, पढ़े लिखे मन लगाथे ना दाई, हमर बाबू लाइस रायपुर ले। हाँ, जावा दाई, ले जावत हँव। यही आवय का सगा? कब ले देखव कहत रहेंव, फेर देखे ल पाए हँव अभी। ये दे पानी सगा, पाँव परँव। खुश रह, खुश रह। ए आँखी तरसत रहिस तेला देखे बर, भगवान कसम। सुन तो, आ ना, आ ना। चिन्ह डरे थोड़ा बहुत? चिन्ह डरे। ईमान। ईमान चिन्ह डरे। सुन तो। ओ पही तोर रेंगना, ओ पही तोर रेंगना, गजब मन ला भाए ओ। ईमान, अउ नइ देखव कहिथव ओ, मन तोरे डहर जाए। सच में भगवान कसम, नइ देखव कहिथव ओ, देखव कहिथव ओ, मन तोरे डहर जाए। सुन ना, एक काम करबे, मैं तोर बर सगा आए हँव, अब जल्दी तैयार हो लेबे, काबर मोला जल्दीबाजी के ना, है ना? मोरो आँखी तरसत हे, तरसत हे ना? कब ले देखव कहिके। ठीक हे, अउ एक काम कर, तोर अम्मा पापा ल जाके बताबे, जा, जा तू। हाँ, हाँ। हाँ। जा बता, जा। दाई, ए दाई। हाँ, काय बेटी? पानी दे के आ गे हँव। दे के आ गे पानी बेटी? पाँव पर के आ गे हँव। बने करे। ए गंगा, देख तो बेटी, तोर बहिनी पानी दे के आ गे। हाँ। अउ ते नाश्ता ल धर ले। अयो, ये टूरी पानी दे के आ गे, तेला पूछे बर जावँव। ले त का होही बेटी, अबे ले नाश्ता ल धर ले। हाँ, एम डाल ना। उहाँ तो अंदर म चल दिही वा। तोर अच्छा माहू डाल ना। अच्छा, चल, चल, उहाँ रोज सब ला बिगाड़ा, ले। सब तहीं बिगाड़ा था। ले जा बेटी। हाँ, ले चल जा। मन पसंद कर जाबे। हाँ? अमेरैया चिरैया के लोर भई जाए मोला, आन दे मोला। लोर भई जाए मोला, आन दे मोला, जान दे, अमेरैया चिरैया के लोर। गोड़ धोवा, पाँव परत हँव। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। मैं ह तोला पहिली के जानत हँव। ले ठीक हे, पानी लेके दे ले। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ले, देख डारे। मैं तो पहिली जानत हँव गा, हैं? सबे झन ला कहूँ सकेलहूँ, फेर कइसे करहूँ? घर में अलग माढ़े हे, इहों अलग माढ़े हे, नइ बने ना। आ गे बेटी, पानी देखी। ए कोटवार। हाँ दाई, आ गे। ए कोटवार, इधर आ। सुन ना, सुन ना यार। थोड़ा बहुत लिहाज रखथस रे। बड़े आदमी के जगह में थोड़ा सुन ना, सुन ना, मोर बात ला सुन। आपसी बात ला बताही। हल्ला मत हो, हल्ला। सुन ना, बात अइसे हे, जेन पहिली पानी धर के आइस ना, तेने लड़की बर मोर पसंद आ हे, अउ ओकर अम्मा पापा ल जाके बता। काबर? मोर पास टाइम नहीं है। आज तुरंत जाना है मोला, जल्दी जाके बता। जान और साले भाग ए, नोनी? हाँ, काय दाई? पानी दे ल गे हस बेटी, त सगा मन आइस बेटी? सगा ला मैं पानी दे बर दे हवं। हाँ? सगा कतका पन मुहूं कान, कतका पन का, तेला मैं नहीं देखे हवं। ओ तो आज तो जकड़ी नहीं तो। बिलवा सन हे वो, बिलवा सन। हाँ? बिलवा। करिया, करिया। करिया हे गो। करिया फेर बिलवा हे। मैं नहीं देखे हंव। बेटी, करिया रहा त गोरिया रहा। हाँ। काबर हो दरोगा हे बेटी। काय? दरोगा साहब हे। कलेक्टर हे। हाँ, वो कलेक्टर साहब। काय दाई? कस बेटी, तुमन पानी दे ल गे रहे, त ओ सगा के मुहूं कान ला देखे बने हो? बड़ सुग्घर हे दाई। बने हे ना? एकदम भक्कम सुंदर। दाई। हाँ बेटी। ये टूरी बने कथे मोर बर कर देन बिहाव। ए दाई। हाँ, काय बेटी? देख, मैं कतका पढ़े लिखे हंव, अउ वो कलेक्टर हे। हाँ, कलेक्टर हे बेटी। चश्मा लगाए हंव। मोर देख ले, अइला देख ले। ए देहाती ला ओखर बर भेज, मैं जाहूँ। बेटी, पहिली बड़े ला अपन पसंद ला करन धकना बेटी, तैं छोटे हस वो। नहीं, मैं जाहूँ। छोड़ ना बात ना भौजी, वो है एमए लोमा करे हे ना भौजी, ये दे हा। हाँ, करे थे हाँ, बाबू। ये एमा लोमा करे हे, ते हा का करे हस वो? काहीं तो नहीं करे। बाबू, ये मन दोनों बहिनी झगड़ा होथे, मैं ह कलेक्टर बर जाहूँ, तैं बिगाड़बे मत, हाँ? जाहूँ कहिके। मत जा, ये जा, गंगा के पापा। ये फुसरी आय टूरी जान दे, मुंह कान। ये लइका मन कथे, बड़े ह गंगा कथे, मोरो मन आगे कथे। अउ जमना ह घला कथे, मोरोच मन आगे हे अम्मा कहिके। अई मन झगड़ा होथे। हेलो, सुनथस? ए गंगा, इति आ बेटी, ते हा बड़े अस बेटी, आए, ते बड़े अस, अब ते हा एकर भार भरोसा ला सहिबे काबर? ये जिद करथे तो खाली इही जान रख बेटी। हाँ बेटी। जेन बात होगे, तेन बात होगे। हाँ बेटी। काबर? तोरे लइका आंव मैं हा। हाँ, आवत दाई। आए? ते गलत मत गोठियाबे, सुघर गोठियाबे। तोरे लइका आंव। आव दाई। आय? तुमन जइसे करहू, जेकर तुमन मोला हाथ लगाहू, तेकर हाथ में लगहूं दाई। एकर मन हे, तेकरे बिहाव। हम ओइसना नहीं। बात मैं जानत रहे बेटी, ते ज्यादा दिमाग वाले हस बेटी, अइसे के की। आय? दिमाग भले पढ़े, पढ़े, फेर पासुरा गड़े हे एग्जाम। हाँ, माँ। ईमान? एकरे बिहाव कर देवा। आय? भगवान ह मोर जनम ला देत, मोरो मेर कोनो लिखा लिखे होही। हाँ बेटी। हाँ। दिमाग उमाग नहीं चला बहिनी, कलेक्टर हे। सुनथस? हाँ। छोटे नोनी के मन आगे। हाँ, छोटे नोनी के मन आगे। बड़े नोनी मान गे बात ला। मान गे मोर बेटी, मान गे। चल, मंगनी पट ब्याव कर, अही गणेश भगवान के सामने म बड़े नोनी बर अउ कोनो मेर ले सगा आहिच्चे। हाँ जी, काबर नहीं आही जी। चल, चल। ले चल, ठीक हे। दो तो आए हे आरिस का। वो कोटवार हो। त दोखर बर चल देती त का होतिस ओ दे? हाँ। ले। लेग जा। गौंटिया, ए गौंटिया साहब, सुन ना, काबर के मैं नहीं रुकंव। अब आजकल जयमाला के जमाना चलत हे, फट ले जयमाला माला। काबर महूं नौकरी वाले हंव, आना जाना लगे रहिथे। ठीक हे, मैं ज्यादा टाइम नहीं रुक सकंव। ले चल, निपटाई दे। अरे बुद्धू, अरे बुद्धू। नहीं रे, तुंहर घर बहुरिया ह खोपा म मांगथे का रे? अइसने म लुगरा नइ पावस रे। चल। ले ठीक हे, हाव। चलो। तोला एको कनी लाज लगथे ओ कोटवार? हमर बैगा डहर के मन ना। रे कोटवार। सब मानथे। चलो। चल पहिली जयमाला दे। चला। चट मंगनी पट बिहाव करो। Hello, hello, hello. Bhartari Shiv के, भरतरी शिव के, भरतरी शिव के, भरतरी शिव के, भरतरी शिव के। रे मंदिर तरिया पार मा। लाल सिंदूर भरिहौं गोरी वो तोरे मांग मा। लाल सिंदूर भरिहौं गोरी वो तोरे मांग मा। शिव के मंदिर तरिया पार मा। लाल सिंदूर भरिहौं गोरी वो तोरे मांग मा। लाल सिंदूर भरिहौं गोरी वो तोरे मांग मा। ए ले जावत हन हमन, हाँ। अब हमला बिदा दव दादा, काबर के हमर में टाइम नइ हे। चल, ए, चल, चलथन अब, चल। ले, तुम अतका दूर रहा, जादा दूर मत जाव, है नहीं? ऐसे पानी वानी घलो चालू कर का, है नहीं? चल। ले जावत हन दाई। बाबू। हाँ बेटी। ले जा। ले ठीक हे। जा। ए, ले जा, ले जा बेटी, ले जा। हाँ, जा बेटी, मस्त कलेक्टर बर जात हस, ओकर सेवा जब तक करबे। हाँ दाई, अतका दिन ले रखे। पानी गिरत हे, बचे रही सौभाग हा। यही में पर चल देबे का, पर चल देबे का। रेंगो, रेंगो कहिथंव गा। पर चल यही में देवन दे। भाजी टोरे ला आबे। मोरे गंवई के रस्ता तोरे जोहत रहिहा बहरा के मेड़। नइ आवन गा, नइ आन, लाज लगथे। अरे नइ कोटवार। हाँ, हाँ। अरे भाजी कोटवार। टोरे ला आबे ओ। मया देहे बर आहूं गा। भाजी टोरे ला आबे ओ। पीरित बांटे ला आहूं गा। मोरे गाँव के ओनारी।